ओम जय श्री राम। ओम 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 श्री राम, श्री राम, जय श्री राम। थोड़ा भेज दो। ओम श्री राम, जय श्री राम। विश्वनाथ भगवान की जय हो। शेरा वाली माता रानी की जय हो। पावन ग्राम की जय हो। सभी संत महात्माओं की जय हो। गौ मैया की जय हो। गंगा मैया की जय हो। गीता माता की जय हो। प्रेम से, प्यार से, भाव से दोनों हाथ ऊपर उठा के बोलेंगे, जय जय श्री राधे। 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 जय जय श्याम। वर्णानां रससंघानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्त स्थमीश्वरः। वन्दे बोधमय नित्यं गुरु शंकर रूपिणौ। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ। वन्दे विशुद्ध विज्ञानौ कवीश्वरं कपीश्वरौ। एक भरोसो एक बल एक आस विश्वास। एक राम घनश्याम हित चातक तुलसीदास। बिनु सतसंग हरि कथा ता बिनु मोहन भाग। मोह गए बिनु राम पद होहि न दृढ़ अनुराग। राम के नाम सुधा रस अमृत, अजि मुख भरि पियो संत जना। ये धन संपत्ति नीत प्रीत है, प्रेम करो जगबंधु बिना। छत्रपति जहाँ बास रचावे, विपति संपत्ति डेढ़ दिना। कहे देवराज समाज सब झूठ है, झूठ है, हरि के नाम बिना। सब झूठ है, झूठ है, हरि के नाम बिना। कर ले चतुर श्रृंगार अलबेली, साजन के घर जाना होगा। माटी ओढ़न माटी बिछावन, माटी में मिल जाना होगा। माटी ओढ़न माटी बिछावन, माटी में मिल जाना होगा। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यज्ञ नारायण भगवान की जय हो। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे श्याम। प्रभु के पावन चरण में अनंता अनंत दंडवत। प्रभु के वांग्मयी स्वरूप प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण, आनंद प्रदान करने वाली, पराभव प्रदान करने वाली, जीवन में शांति प्रदान करने वाली, लक्ष्य ला प्राप्त कराने वाली महान ग्रंथ ला एक बार पुनः नमन। ये पावन गांव साऊ डिपा के माटी माता में विराजित समस्त देवी देवता, समस्त सज्जन वृंद, आगंतुक माता बहन, छोटे छोटे बाल गोपाल, आप सबके हृदय में भगवान विराजमान है। आप सब ला भगवान समझ करके ये अबोध बालक व्यास मंच से प्रणाम करत हे, स्वीकार हो। प्रति वर्ष के भांति इस वर्ष भी ग्राम साहू डिपा में पावन यज्ञ श्रीमद् भागवत महापुराण के आज चतुर्थ दिवस। ऐसने भगवान के कथा मिलना अति दुर्लभ है। दुर्लभो मनुष्य देहो देहिनां क्षणभंगुर। मनुष्य के देह दुर्लभ हे पर क्षणभंगुर हे। कतक जुहाने सिरा जाए, कतक जुहाने मेटा जाए, कोई पता नहीं है। फिर भी ये नाशवान शरीर में भगवान के कथन, भगवान के पूजा, भगवान के अर्चन, भगवान के सत्संग मिल जाना बड़ा दुर्लभ बात है। निश्चित ही आप मन सौभाग्यशाली हो, जो आज नित निरंतर चौथा दिन आप ला भगवान के कथा सुने बर मौका मिले हे। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत हे, सम्मान हे। आओ, कथा में प्रवेश करे के पहले एक बार हरि बोल अउ हुलहुली दे देबो। अउ माता मन एक लाइन छोड़ दे रहो ओती, माता मन एती आ जाओ, बहुत जगह है बेटा, एती आ जाओ। वो एक लाइन ला छोड़ दे रहो अउ चलो हुलहुली दे बर तैयार हो जाओ। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। ମା ମାଉସୀମାନଙ୍କର ପଡ଼ିଗଲା ପାଳି, ହରି କଥା ଶୁଣି ସର୍ବେ ଦିଅ ହୁଲହୁଲି। एक घाव दो। भाई ମାନଙ୍କୁ ମୁଁ କରୁଛି କଲ୍ଲୋଳ। ଭାଗବତ ଶୁଣି ସର୍ବେ ଦିଅ ହରି ବୋଲ। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के कहेंगे हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। ଆଉ ଥରେ ସମସ୍ତଙ୍କୁ କରୁଛି କଲ୍ଲୋଳ। ହୁଳହୁଳି ହରି ବୋଲ, ମାର କରତାଳ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से हरि बोल, हरि हरि बोल। हरि बोल। सियावर रामचंद्र की जय हो। आओ, मन ला, वाणी ला, शरीर ला पवित्र करे बर हरि नाम संकीर्तन 2 मिनट कर लेबो। ओकर बाद आज के पावन प्रसंग में प्रस्थान करबो। सबला ताली बजा के, मुख ला खोल के भगवान के भजन गाना हे, बहुत फायदा हे। शब्द में नजर रखे रहिहो, निहाल हो जाहा, शब्द में सत्संग भरे हे। आओ, एक बार भगवान के हरि नाम संकीर्तन कर लेबो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। अपने अपने गुरु गोविंद की जय हो। श्री राम जय राम जय जय राम। जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। पीछे वाले हाथ ऊपर करो। हरि बोल। जय हो। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 हरि बोल। दोनों हाथ से ताली की सेवा से सभी जय हो। श्री राधे। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से सभी। हरि बोल। श्री राम जय राम जय जय राम। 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 दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से प्यारे। जय हो। एक बार पीछे वालों से भी निवेदन, दोनों हाथ उठा के बड़े भाव से। हरि बोल। जय हो। जय हो। श्री राम जय राम जय जय राम। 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 बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक बार जोर से बोलेंगे, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाँ, अब आप मन शांत हो जाओ। अभी भी मन में जो हलचल चलत हे, न ओकर समर्थन करो, न ओकर अपेक्षा करो। स्वतः ओहर मेटा जही। सत्संग में बैठे हो, शब्द में नजर रखियो और प्रेम से, प्यार से कथा सुने के कोशिश करियो। आज के कथा जीवन बदल दिही। आज के कथा में सत्संग भरे हे। मनुष्य के जीवन ला परित्राण करे बर आज के कथा बहुत ही मार्मिक कथा हे, बहुत ही सैद्धांतिक कथा हे, बहुत ही विलक्षण कथा हे। सुखदेव भगवान जी नित निरंतर 4 दिन कथा कहत हें और परीक्षित महाराज जी नित निरंतर 4 दिन कथा सुनत हें। सुनत हें। एक बात के मैं अवगत करा दंव आप ला। श्रीमद् भागवत जब मैं घर में पूजा पाठ, खेती किसानी करके समय मिलथे तो पढ़थंव। पढ़े के बाद में मोर दिमाग में एक चीज बैठिस कि यहाँ विश्राम नइ हे, विराम नइ हे। श्रीमद् भागवत जब प्रारंभ होइस तो रात और दिन 24 घंटा। धन्यवाद दिया जाए परीक्षित महाराज जैसे श्रोता और भगवान शंकर के अवतार सुखदेव जैसे प्रवक्ता 7 दिन तक बिना खाए, बिना पिए, एक ही आसन में, यहाँ तक कि आसन में बैठे रहिस तो हालत भी नहीं रहिस। हाँ जी, केवल मुख से शब्द झरत रहिस, वाणी वैखरी शब्द झरी, शास्त्र व्याख्या कौशलम। ऐसे ओकर मुख से वाणी झरत रहिस जैसे कोई झरना ले पानी झरथे। और जैसे नदी मन, नरवा मन, सब मन जा करके समुद्र में समाहित हो जाते हैं, ऐसे परीक्षित महाराज के कान समुद्र जैसे जाके श्रवण समुद्र समाना, कथा तुम्हारी सुभग सरि नाना, जाके पूरा हो जात रहिस। परीक्षित महाराज प्रश्न पूछिस, महाराज, मैं प्रथम स्कंद के कथा सुनेंव, दूसरा स्कंद के कथा सुनेंव, तीसरा, चौथा, पांचवा स्कंद तक प्रवेश करे में मोला एक बात डर लागत हे। भगवान ला पाए बर सहज, सरल, सरस, सुख में ये कलिजुग हे, कलिजुग में न साधन हे, न संपन्नता हे। कैसे करके भगवान मिल जाए प्रभु, बस यही बात बताओ। राजा, एकर बर तोला कथा के माध्यम से मैं ले चलत हूँ और कथा के माध्यम ले लेगिन पूर्व काल में माता जी मन एती आके बैठ जाओ। दाई बोलो राधे राधे। राधे राधे। मैं बार बार हाथ जोड़त हूँ दाई मन, तुमन एती बहुत जगह हे, लेकिन उच करा जाके तुमन, हैं, का हे ओकरा बताओ तो। कल निवेदन करिहों, ये एक लाइन में कांटा बिछा दिया जाए। हो, एती, एती आगे आके बैठो दाई मन, बहुत जगह हे। और चलो मन ला बना लो एक बार, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाँ, पूर्व काल में कन्नौज नाम के एक ठो गांव रहिस, आज कानपुर हे। वहां एक सुविज्ञ ब्राह्मण देवता रहत रहिस, जेकर नाम हे अजामिल। का नाम? अजामिल। अजामिल। बहुत अच्छा रहिस, बहुत सत्यवादी रहिस, अहिंसक रहिस, जितेंद्रिय रहिस, धर्मनिष्ठ रहिस, कर्तव्यनिष्ठ रहिस, अधिकारनिष्ठ रहिस। सुबह ले महाराज जी उठे, जजन जाजन अध्यापन करे। ब्राह्मण के छह कर्म होथे माता, वेद पढ़ना और वेद पढ़ाना, ज्ञान देना और ज्ञान लेना, लेना, जेन ला दान भी कथे, यज्ञ कराना और यज्ञ करवाना। करवाना। प्रत्येक दिन जंगल ला जा करके सूखा सूखा लकड़ी लाए, और लकड़ी ला कुछ जलायु बर भी उपयोग करे और कुछ ला यज्ञ में भी उपयोग करे। यज्ञ में भी उपयोग करे। महाराज बहुत बढ़िया रहिस, बहुत बढ़िया रहिस। अब एक दिन जंगल ला गिस, सब ध्यान भी दो, ध्यान भी दो। बोलो राधे राधे। राधे राधे। अभी भी मन भटकत हे, मैं जानत हूँ, सबके मन पढ़ सकत हूँ मैं। एक दिन लकड़ी बर ब्राह्मण देवता अजामिल जंगल गिस। जंगल में लकड़ी के गट्ठा ला इकट्ठा करके सीर में लाद करके महाराज जैसे ही आत रिहिस, एक अनहोनी घटना कहना चाहिए, दृश्य आंख में देखिस। एक व्यक्ति, सुंदर सा व्यक्ति, एक सुंदर स्त्री के संग में, वेश्या के संग में आसक्त रिहिस, ओकर नजर पड़ गे। हाँ जी, और दोनों बड़ा खुशहाल जिंदगी में बीतित करत रहिन, बड़ा खुश रहिन, दोनों हाँसत रहिन, दोनों मुस्कुरात रहिन, बड़ा खुश रहिन। अजामिल महाराज देख के मन में विचार करिस, अरे देखो, ये वेश्या कितना सुख में हे, वेश्या के आसक्त वाला आदमी कितना सुख में हे, और मैं ब्राह्मण पूजा कर करके, पूजा कर करके, धर्म कर करके मर जात हूँ, मोर घर में दुख ही दुख हे। दुख हे। अब एक बार पुनः राधे राधे बोलो, फिर मैं हाथ जोड़ी हूँ, शायद नहीं सुनत हो। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। इतना मेहनत करके मैं बतात हूँ, कल एक आदमी सुने बर आए रहिस जो मोला अच्छा प्रश्न करिस। महाराज किहिस, आप कभू गुरुजी रहो का, सर रहो का, स्कूल में पढ़ात रहो का? किहिस, मैं एक एक शब्द, एक एक हलंत विसर्ग बता देता हूँ, अगर मोर दिमाग ठीक रहते तो। कभी कभी अपसेट हो जाए, फिर तो गम्मत वगैरह, ऑर्केस्ट्रा वगैरह करके भाग जाता हूँ। बढ़िया सुनो तो बढ़िया बता सकत हूँ मैं। एक बार और मन ला स्थिति बढ़िया बना लो, बढ़िया सुन लो। बोलो राधे राधे। राधे राधे। और भागवत भगवान चाहथे तो चमत्कार हो जाथे। हाँ, मन ओकर बर भागवत भगवान में लगा लो। तुम्हर आँख के सामने में एक माता जी खम्हा में ओत करके बैठिन हे, माता जी के दर्शन करो। ये माता जी के हाथ ऊपर करने भांजी, ये मन के शादी बर बिहाव, भांचा जी बैठिन हे, भांचा जी हाथ ऊपर कर दो। हाँ, ये दोनों जीरा डबरी से आइन हे, ये मन के विवाह ला कम से कम के साल होगे भांचा? 17 साल बाद में भागवत भगवान के कृपा में बेटी होइस हे, जोन हर गोदी में खेलत हे, ताली बजा दो। भगवान अगर कृपा करे, भागवत भगवान की अगर कृपा हो जाए, तो अनहोनी घटना भी होनी हो जाथे। ओकर बर मैं भागवत में रथों, तो बार बार कथों, कल्प वृक्ष के नीचे में बैठे हो, कामधेनु गाय के नीचे में बैठे हो, जो मांगियो सो मिले, लेकिन मांगन जानियो तब तो। एक आध बार ऐसे बैठो कि आंख ले आंसू निकल जाए, एक बार ऐसे बैठो कि हृदय से गदगद हो जाए, तब आप ला यहाँ आए के फल मिल जही, वरना टाइम पास, टाइम गुजारना बेकार बात हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, अजामिल जी लकड़ी के गट्ठा ला सिर में लाद करके आत रिहिस, तो देखिस एक वेश्या और एक आदमी ओकर साथ में कुकर्म में माते रिहिन और दोनों बड़ा खुश रिहिन। और आज भी सुन लो, जो व्यक्ति अन्याय करथे, अत्याचार करथे, अधर्म करथे, वो व्यक्ति के घर में खुशी हे। हाँ जी, और आज भी जो व्यक्ति सत में चलथे, धर्म में चलथे, ज्ञान में चलथे, वो व्यक्ति के घर में दुख ही दुख हे। दुख। काबर, क्यों, कैसे, किस लिए? यही बात ये कथा में बताथे। अजामिल के मन में एक विचार हिलोर उत्पन्न होइस, अरे, ये वेश्या काम करके, ये जुआ खेल के, शराब पी के भी संतोष हे और मैं पूजा पाठ करके भी संतोष नहीं हूँ। नहीं हूँ। और कभी कभी मन बदलथे, मन बदलथे माता जी। आदमी अपन आप ला देखे के छोड़ दूसरा ला देख के ज्यादा दुखी हो जाथे। आदमी दूसरे के दुख को देखकर दुखी हो सकता है, लेकिन मैं निवेदन करना चाहता हूँ, दूसरे के सुख को देखकर कभी सुखी नहीं हो सकता। ये दुनिया की सबसे बड़ी कमजोरी है। अपन आप ला नहीं देखे, भगवान जतकी दिस हे, ओतकी में संतोष नहीं रहे, खाली बगल वाला ला देख के दुख होथे, बगल वाला ला। अरे मोर यहाँ भी वैसे होतिस, मोर पत्नी भी ऐसे होतिस, मोर बेटा भी ऐसे होतिस। अरे तोर पत्नी ठीक हे, तोर बेटा ठीक हे, तें जहाँ हस ठीक हस, बस तें अपन आप में सुख खोज। सुख कोई बाहर में नहीं हे, सुख कोई दुनिया में नहीं हे। हाँ जी, सुख तोर अंदर में हे। मन हि मनुष्याणां कारणं बंधमोक्षस्य। मनुष्य के मन में सुखी होना चाहिए। मनुष्य मन से सुखी हो सकथे और मनुष्य मन से दुखी हो सकथे। दुखी हो सकथे। आज साहू डिपा के एक प्रबुद्ध आदमी सियाना बबा के देहांत होगे, देहांत होगे। मैं आज सोचत ही रहें कि ओकर घर में आज तीज नहान होत हे, मिलन जाना चाहिए, लेकिन प्रबुद्ध व्यक्ति देखो, ओकर बेटा मन मिले बर मोर पास और अजय भाई के पास आ गे। ताली बजाओ। आदमी के ऐसे विचार भी होना चाहिए। मैं विचार करत रहें, भोजराम पटेल जी जाना चाहिए, ओमन के घर में आज मिलना चाहिए, तीज नहान तो होगे। लेकिन आंख में आंसू लेकर के अजय भाई और मैं बैठे रहेन और हमर पास में मिले बर आ गिस। हमला ऐसे लागिस कि इंसानियत आज भी दुनिया में जिंदा हे, बस आंख में देखे देखे के अंतर हे। आदमी केवल दूसरा ला देख करके, सुख ला देख करके दुखी हे। और मैं बतात हूँ, जोन ला तुमन सुख में देखत हो, जोन ला मौज मस्ती में देखत हो, ओकर अंदर ला देखत नहीं हो, केवल ही केवल ओकर ला ही देखत हो। बाहर ला ही देखत हो। और बाहर में देखियो तो कुछ मिलने वाला नहीं है। नहीं है। आदमी आज एक से एक रथे, एक से एक धनवान, एक से एक राजा पावर के आदमी रथे, लेकिन ओकर घर ला जा करके देखियो तो नरक ले कम नहीं रहे, नरक ले कम नहीं रहे। एक आदमी के घर में हमन गेन, जब कोरोना काल में नोटबंदी चलत रहिस, ओकर पहले तो 500-500 रुपया नोट लेके यादव बाबा और मैं बोलेन, भाई गरीब दुखी आदमी अन, नून तेल हो जही, 500-500 रुपया ल ले जा और नोट दूसरा बदल के दे दे। वो आदमी के आंख ले आंसू निकल गे और ओकर एक कमरा में लीस हमन ला, कम से कम इतना बड़ा कमरा में रहिस। बोलिस, ई मोर नोट ला कोन बदलही, तुमन बदला दो किहिस। इतना बड़ा कमरा में 500-500, 2-2 हजार के नोट रहिस, तुमन तो दू ठी ला बदलाए बर तकलीफ होत हो, मैं इतना सारा ला किसने बदलाओं के सोचत हों किहिस। ओकर परिवार भर खाना पीना छोड़ दे रहिन। आप ला समझ आत होही कि पैसा में सुख हे तो पैसा में सुख निये, पैसा में सुख रतिस तो पैसा वाला के मुख ले हंसी गायब नहीं होय रतिस। जोन ला देखथो, ओहर सत्य नो हे, जोन नी दिखे, तेहर सत्य। बोलो राधे राधे। राधे राधे। अजामिल देखिस, अरे वेश्या सक्त बड़ा सुख में हे, बड़ा सुविधा में हे। मैं भी मोर पूजा पाठ ला छोड़ देतेंव का? मैं भी मोर पूजा पाठ ला छोड़ देतेंव, होम जग ला छोड़ देतेंव, अइसने बूता में लग जातेंव का? ओकर मन भी देखो कैसे बदल गे, ओकर मन भी कैसे बदल गे। बिजनेस वाला, नौकरी वाला ला देखथे और कथे, अरे महीना के महीना मास्टर वेतन पात हे, मैं मास्टर हो गे रहे ले। लेकिन मास्टर ला एक बार पूछ करके देखो, ओकर घर में कछु काम होथे, ओकर परिवार में भी कछु काम होथे, तो ड्यूटी निभाथे, ओकर काम धाम में पत्नी ला समय दे नहीं सके, बेटा ला समय दे नहीं सके। ओकर दुख ला, ओकर ड्यूटी ला, ओकर कर्तव्य ला वो जानत हे। लेकिन व्यापार वाला कथे, गुरुजी सुख में हे, नौकरी करने वाला सुख में हे। और नौकरी वाला कथे, कहाँ के मोला छुट्टी नहीं मिलत हे, व्यापार में सुख हे। और व्यापार वाला ला पूछ के देखो, कितना 2 के 1 रुपया के चॉकलेट खरीदने वाला भी रात के दुकान में जाथे, तो दुकान वाला ला टाटी खोल के चॉकलेट दे बर लागथे। कैसे पिंकी? अगर जोन दिन टाटी नी खोलिस और नी दीस, तो कहि देथे, ये घमंडी दुकान हे, एकर दुकान में मत जा। कहे के अर्थ, जोन जैसे दिखथे, ओहर वैसे नहीं रहे। नहीं रहे। और मनुष्य ला अगर देखना हे, मनुष्य ला अगर जांचना हे, तो भाई, ओकर बाहर ले तुमन नी जांचन सको। बोलो राधे राधे। राधे राधे। मैं जैसे दिखत हों, मैं वैसे नी हों। मोर तीन शरीर हे ना, एक स्थूल शरीर, एक सूक्ष्म शरीर और एक कारण शरीर। मोर स्थूल शरीर जैसे हे, मोर सूक्ष्म शरीर ओकर ले अलग हे, मोर कारण शरीर ओकर ले अलग हे। मैं दिखत हों गोरा गोरा, मैं दिखत हों बढ़िया साफ सुथरा, लेकिन मोर अंदर में न जाने कपट और छल और काम और क्रोध कतक भरे हे। कोई आदमी वैसे दिखथे, दिखावा में मत जाओ। भले ही आजकल कलयुग में नारा निकल गिसे, जो दिखता है वो बिकता है। बिकता है, लेकिन एक बात याद रखना, जो ज्यादा बिकता है वो ज्यादा नहीं टिकता, वो ज्यादा नहीं टिकता। नहीं टिकता। हमर ओड़िया मन कपड़ा लत्ता खरीदन गे ले ना, दुकान वाला ला पूछथे, "एटा बढ़िया आछे गो, एटा बढ़िया आछे?" हमर ओड़िया वाला मन कथे, "कांचले जानबू, कांचले जानबू, बारिले जानबू, कपड़ा तो बढ़िया दिखत रथे, पर जैसे ही ओला ले करके साबुन में साफ किया जाए, सर्फ दे दिया जाए, तो पता चल जाथे ओकर क्वालिटी ला।" ऐसे मनुष्य ला आंकना हे, तो मनुष्य ला चेहरा देख के आंकन नहीं सकस। नहीं सकस। अगर चेहरा देख के आंकबे तो मोर कृष्ण भगवान ला देख लेना, एकर आंखी टेड़गा हे, एकर आंखी टेड़गा हे। जितना भी सीधा करथों मैं, कभू सीधा नहीं देखे, कभी इधर देखत रथे, कभी इधर देखत रथे। Please look at me, मोर तरफ तो देख कभू। एकर खड़े होए के स्टाइल भी टेड़गा हे, एकर चूंदी भी सोज सोज नहीं हे, सब टेड़गा हे। गंगा नदी देखे हो, गंगा नदी टेढ़ा मेढ़ा हे मोर माता जी मन, लेकिन गंगा के जल एकदम पवित्र हे, पावन हे। वैसने देखे में मत जाओ। एक फिल्मी गीत मोला बहुत याद लागत हे, गाओं का आज? गा दो, चलो मुख्य जजमान के आदेश से गा दिया जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी नजर में जादू, हाथ ऊपर। ऐसा असर तुम देखो ना, ऐसा असर तुम देखो ना। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय हो, जय हो, हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय जय। आओ करीब आओ, ऐसे न शर्माओ, एक बार हंस दो तुम, एक बार हंस दो तुम। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा। मेरी नजर में जादू, आके इधर तुम देखो ना, आके इधर तुम देखो ना। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अजामिल, वो वेश्या, आसक्त वेश्या आदमी ला देख के मन ओकर विचलित हो गे। वो पूजा पाठ के काम छोड़ दिस, वो सत्संग के काम छोड़ दिस विजय भाई, हाँ, सब छोड़ दिस। और घर के जितना धन रहिस, संपत्ति रहिस, सबला लेकर के वो वेश्या ला दे दिस। हाँ सहदेव। और विवाहिता पत्नी ला छोड़ करके वो वेश्या के संग में आसक्त हो गे। कौन? अजामिल। ब्राह्मण देवता। और मनुष्य ला संग बनाथे, रंग देथे। मनुष्य जैसे संग करही, ओकर वैसे रंग होथे। मनुष्य जैसे पानी पीही, ओकर वैसे बानी होथे। और मनुष्य जैसे अन्न खाथे, वैसे ओकर मन होथे। मन होथे। देखो, अंतर हे भाई, अंतर हे, अंतर, अंतर हे। मंदरस में, घी में और दूध में अगर माछी बैठ जाए, मंदरस में, घी में और दूध में अगर माछी बैठ जाए, तो माछी ला निकाल करके फेंक दिया जाथे। फेंक दिया जाथे। गंदा कर दिस दूध ला, मंदरस ला, घी ला, गंदा कर दिस कथे। और कहीं सोना के तौल होथे रति रति के, और जेन तरफ में किलो बटकरा हे, वो कहीं दू चार ठी माछी बैठ गीन, तो सोना खरीदने वाला ला 10,000 के मुनाफा हो जाथे। एक बड़े माछी के पुरता सोना वाला तौले बर लागी, वही माछी अगर बैठ गे, तो 10-15 हजार के फायदा हो गे। और दूध दही घी में वही माछी बैठिस, तो ओला फेंक दिया जाथे। तो ओला फेंक दिया जाथे। बोलो राधे राधे। राधे राधे। आज अजामिल वेश्या के संग में रह गे और वेश्या के संग में रहते हुए ते नौ बाल गोपाल हो गे। के बाल गोपाल? नौ बाल गोपाल। नौ बाल गोपाल। 10वां में पुनः वो वेश्या गर्भवती हो गे और वही गांव ला संत मन के, साधु मन के आगमन होइस। और संत मन, साधु मन सबके घर नहीं जाए। पहले तो याद कर लिहो, सबके घर ला साधु मन, पंडित मन, विद्वान मन नहीं जाए। नहीं जाए। और जाकर घर ला जाथे, ओकर घर के दुख, ओकर घर के संकट, ओकर घर के जतकी तकलीफ हे, चुम्बक जैसे लोहा ला खींचथे, वैसे खींच के दूर ले जाथे। दूर ले जाथे। ब्रह्मचारी महाराज बसना के 2 साल पहले सावन पुन्नी के दिन निर्वाण हो गे। मैं पहुंचे अंतिम समय में बाबा ला प्रणाम करें, कैंसर हो गे रिहिस। मैं प्रश्न पूछें, आबाल ब्रह्मचारी गृहस्थ धर्म ला त्याग करके भगवान के प्रति इतना तपस्या, इतना पीड़ा सहे के बाद में भी आप ला कैंसर? बाबा जी मुस्कुरा दिन और बोलिन, ये दुनिया के दुख ला कटाए बर भगवान करा जो प्रार्थना करथन, भगवान उल्टा के हमन ला दे देथे। ये दुनिया के पीड़ा हे, ये मोर पीड़ा नहीं। और संत मन जहां आगिन, समझ लो ओकर कल्याण होने वाला हे, कल्याण होने वाला हे। संत मन आइन और गांव में पूछिन, कहाँ रबो, कहाँ खाबो, कहाँ पीबो? तो कतको मन ला मजाक भी सूझे रथे, अच्छा घर में डेरा नहीं दे, वो घर जा, वो घर जा। और आज अगर कोई बाबा विष्णु, कोई संत महात्मा अगर साहू डिपा में आइस तो सीधा बता देते हैं, सहदेव यहाँ जा, या तो राधे यहाँ जा, या तो सुरेंद्र यहाँ जा, तीन आदमी यहाँ जा, बाकी आदमी यहाँ नहीं जा। नहीं जा। ओमन सेवा करही। ये तो सही सही बताथे, लेकिन वो समय में गलत बता दिन। बोलिन, अजामिल नाम के आदमी गांव के बाहर में हे और बाम्हन देवता हे, ओकर यहाँ जाबे तो तोला बहुत सेवा मिलही, ओकर यहाँ जा। सातों जन संत मन अजामिल के यहाँ गीन। अजामिल शराब पिए हे, पत्नी गर्भवती हे, पत्नी ला मारपीट करत हे। लगिस जोन दिन में दूसर पुरुष के संग में वेश्या ला देखत रहिस, तो लागिस बड़ा सुख हे, लेकिन वेश्या में आसक्त हो गे। आज अजामिल जानत हे कि दुख कितना हे। जो दिखता है वो बिकता है, लेकिन जो बिकता है वो टिकता नहीं है। नहीं है। जोन हर जतकी आडंबरी रथे, आडंबर हर भयानक रथे। आडंबर के दिखावा हर भयानक रथे, लेकिन ज्यादा दिन टिकने वाला नहीं है। नहीं है। सुवर्ण नेतव्यम, सोना के अलंकार बहुत कम आदमी पिनथे, लेकिन सोना के चमक जाने वाला नहीं है। ओला काट दो, ओला जला दो, ओला पीट दो, ओला घिस दो, जाने वाला नहीं है, लेकिन सोना ले डबल चमक रथे। काकर? रेडीमेड के। बड़ा चमकत रथे 2-4 महीना बर, 100 रुपया में मिलथे, झकास। हाँ, लेकिन वो 2-4 दिन के मेहमान ए, ओकर बाद ओहर समाप्त हो जाथे। समाप्त हो जाथे, ज्यादा दिन नहीं टिके। संत मन, साधु मन गिन अउ ओकर परछी में रहे गिन। साधु मन ला देख करके लजाइस, काबर प्रारब्ध ओकर बढ़िया रहिस। अजामिल किहिस, "रहे जाव, रहे जाव।" और भोजन पानी बना करके दीस। संत मन ओकर यहाँ बरसात के दिन रहिस, 3 दिन रुक गिन, 3 दिन भोजन करिन। हाँ जी, और भोजन करे के बाद में संत मन किहिन, "अजामिल, का चाहिए बता, तोला का चाहिए बता?" अजामिल किहिस, "मोला और का चाहिए, बस मोला उद्धार कर दो, मैं गलत संगति में आ गए हूँ, गलत आचार व्यवहार में आ गए हूँ।" बोले, "ये आगे में जो चल के जात हे, ये कोन हे?" "मोर धर्म पत्नी गर्भवती हे।" "अजामिल, बस एक काम करबे, एकर गर्भ ले बेटा होही, और जब बेटा होही ना, तो ये बेटा के नाम हमर मुख ले राखबे।" "हमर मुख ले राखबे। मैं खोजन कहाँ जाऊं? जोन दिन बेटा होही, ती दिन हमन मिल जाबो।" संत मन निकल गिन, अंत सता होगे। नौवां महीना के बाद सर्व सुलक्षण एक बेटा होइस, और जोन दिन बेटा होइस, वो संत मन पुनः वो स्थान में विचरण करत रहिन। मैं तो कथों, वो संत नि रहिन, अजामिल ला तारे बर साक्षात सप्त ऋषि संत के वेश में आए रहिन। सप्त ऋषि वेश में आए। बोलिन, "बेटा, एकर नाम नारायण रखबे।" नारायण रख दिस, नारायण रख दिस। कहते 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 अजामिल के उम्र 88 वर्ष होगे, 88। 5 साल के होगे नारायण और छोटे लइका जाकर घर में रथे, तो कतक मया, दुलार, प्रेम होथे, जाकर घर में उचला पुछली हो। मोला बताए के कोई आवश्यकता नहीं है। बोलो राधे राधे। राधे राधे। और नाती नतनीन कहे ले तो बोबा, बोबा, पलपला जात रथे वो। काली एक ठन माता जी ओकर नाती ला अइसने, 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 अइसने खेलात रहिस, ऊपर, ऊपर करके। वो बेचारा चालू कर दिस सुसु वो। मैं कहें, "देखो न दाई, ये सुसु करत हे।" कहें, जो पल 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 रो डारिस, "बड़ दिन ले नाती होइस हे महाराज, गंगा जल ले।" किस मैं कहें, "एको ढोंका पी दे," कहें। हाँ, बड़ प्रेम हे वो। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। ज्यों बालक कही तोतरी बाता, बाता। सुनि मुदित मन पितु अरु माता। हाँ, एक एक ठे लइका मन भी बड़ा विद्वान रथे। ओमन के बातचीत ला सुनबे, गोठ बात ला सुनबे तो बड़ा मीठा लागथे। हाँ, एक ठी बच्चा हमरो पारा में हे, वो तुतला तुतला के ओकर घर ला जाबे के ले कथे, हिंदी कथे, ओड़िया छत्तीसगढ़ी नहीं गोठियाय, गांव तो ओड़िया हे, छत्तीसगढ़ी, "अंदर चलो, अंदर, अंदर, अंदर।" ओला पूछथों मैं, "छोटू बदमाश है कि तू बदमाश है?" करे, "आदि बदमाश है," कथे। "बदमाश मैं नहीं हूँ, वो बदमाश है," कथे। अउ छोटे ला पूछबे, "कोन बदमाश है रे?" के ले, बड़े ला, "अन्ना बदमाश है," कथे। दोनों के नाटक चलत रथे। कतकी प्रेम, कतकी मया दुलार लागथे। होली के दिन जब गांव ला गेंव अउ मैं गांव में बैठे रहें, वो दोनों आइन और आ करके मोला गुलाल लगिन और दोनों पांव ला मोर छू दिन, मोर आंख ले आंसू लग गे। अभी भी गोठियात हूं तो रोमांचित होत हे। गांव में कोई महाराज ला छुए के हिम्मत नहीं करें, गुलाल लगाए के हिम्मत नहीं करें, लेकिन दोनों बालक आइन, एक 3 साल के हे और एक 1.5 साल के, दोनों गुलाल लगाइन और पांव छुइन। मैं बोलें, "बेटा आशीर्वाद।" लइका परे। और शास्त्र में किहिसे, जाकर घर में 0 ले लेकर के 9 साल तक लइका हे, ओला आरती करे बर, पूजा पाठ करे बर नहीं लागे। वो लइका के सेवा करही, वो लइका के सब करही, तो ओला सब मिल जाही। अतकी प्रेम प्यार भगवान रथे ओमन के मन में। अजामिल ला प्रेम होगे, प्यार होगे, वो लइका से आती जाती, खाती, बैठते, उठते, नारायण नारायण करते रहे। एक समय में खाट में सुते हे, आँखी नी दिखिस, कान नी सुनइस, हाथ नी चलिस, गोड़ नी चलिस। ए समय में अजामिल के जो कर्म के फल हे, ओकर सीडी कैसेट लान करके चालू कर दीन। यम के दूत मन आ करके सीडी कैसेट चालू कर दीन। देख, तैं बहुत बढ़िया पंडित रहे, तोर पत्नी ला छोड़ दे, हाँ, तोर माँ बाप ला छोड़ दे, और वेश्या के संग में संगति हो गए, अब तो तैं मरबे और नरक ला जाबे। पूरा ओकर टीवी, वीडियो, कैसेट, सीडी पूरा देखा दे। और ये मत समझो कि हमन जो पाप करत हन, कोई नहीं देखत हे। ये मत समझो हमन जो गुनाह करत हन, कोई नहीं समझत हे। धोखा कोनो ला दिहो रे संगी, आखिर धोखा खाना हे। धोखा दे ले धोखा मिलथे, यही डोरी गौंटिया के बताना हे। काल बताइस हे। धोखा दे के राजा रावण तीनों पुर ला जीतिस, धोखा दे के राजा रावण माँ सीता ला हरिस। इंद्रजीत कुंभकर्ण नहीं आइन काम, धोखा दे के मरिस। राजा दुर्योधन धोखा दे के खेले रिहिस दांव ला, आपन के चाचा के लड़का मन ला नहीं दिस एक ठन गांव ला। गांव ला, एक ठन गांव ला नहीं दिस। सहदेव शकुनी होके मोला सोला समझाना हे, धोखा कोई ला झन दिहो, आखिर धोखा खाना हे, आखिर धोखा खाना हे। ताली तो बजा दो मोर बर। बोलो राधे राधे। राधे राधे। ऊपर वाला सब देखत हे, वो सीडी कैसेट देख करके, वो कैसेट देख करके ओकर छइहां ला लीन और तोला कढ़ाई में तेल गरम होत रही, वहां तोर शरीर ला काटा जाही अजामिल, कूटा कूटा काटा जाही। बड़ा जैसे बनथे, हाँ, भुजिया जैसे बनथे, वैसे तेल में तोला छाना जाही। षष्टि सहस्र वर्षाणि कृमि जायते नरः, तोला 60,000 बरस तक ले नाली के कीड़ा बनबे, शौचालय के कीड़ा बनबे, ते पत्नी ला छोड़े हस। दुराचारी, अत्याचारी, ओला सब ला कहे बर लगिन, अजामिल ओ दिन ला याद करिस। मैं देख के बिगड़ गया, अगर नहीं बिगड़े रहतें तो आज मोला एमन सम्मान करतीन, आज मोला मारपीट नहीं करतीन। और आंख ले आंसू निकले बर लगिस। और भगवान ला प्रार्थना करके भगवान ला बुलाए बर लगिस कि हे भगवान, मैं तो अच्छा आदमी रहें, ते मोर नजरिया ला गलत कर दे प्रभु। हे हरि, आज भी हे नाथ, हे मेरे नाथ, मैं आपको भूलूं नहीं। आज भी मोला अगर सही रास्ता में ले ले प्रभु, मोर विचार ला बदल दे, मोर चिंतन ला बदल दे। ये मानव तन योग ले मिले हे स्वामी, ऐसे तन मिलने वाला नहीं हे प्रभु। अगर ये तन ते मोला पुनः देवे तो मैं ऐसे वेश्या संग नहीं करों। भगवान, अच्छा काम करके मोर जिंदगी बिता। स्तुति करे बर लगिस, प्रार्थना करे बर लगिस। तब भगवान जी लक्ष्मी के साथ में वैकुंठपुर में हे। लक्ष्मी माता आंख में भगवान के आंसू देखिस। और मैं बतात हों, जब कभी कोई भक्त के आंख में आंसू दिखथे तो भगवान के आंख ले भी आंसू दिखथे। ये आंसू बेटा बर मत बहाव, ये आंसू परिवार बर मत बहाव, ये आंसू गंगा जल से भी पवित्र हे। मैं तो कथों अगर बहाना हे तो भगवान बर एक बूंद बहा के देख लो, सारोबार हो जाही, जिंदगी बदल जाही, निहाल हो जाही। ये आंसू अगर बहना है तो मेरे गोविंद के चरणों में बह, ये आंसू अगर धोना है तो मेरे गोविंद के चरणों को धो ले। ये आंसू ये परिवार के लिए, पत्नी के लिए, समाज के लिए, दुनिया के लिए मत बह रे आंसू, अगर बहना है तो भगवान के लिए। लक्ष्मी माता पूछिस, "रोत काबर हो भगवान?" बोलिस, "एक आदमी किए कियाए बर क्षमा मांगत हे, और क्षमा भगवान जल्दी दे देथे।" बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जैसे ये छोटे से बेटा बैठे आगू में, सब नजर मिला लो। ये छोटे बेटा ओकर पाकिट ले, पिताजी के पाकिट ले 20 रुपया चुरा के ले गे। माँ देख डारिस, माँ बोली, "चोरी करता है, खुरापाती आदमी, चल 100 बार उठक बैठक लगा।" और माँ और बाबूजी के आगे में कान पकड़ करके लइका 100 बार उठक बैठक चालू कर देथे। पांच बार जैसे ही करथे, माँ रोथे, बाबूजी के आंख ले आंसू निकल जाथे, कथे, "तें तो मोर राजा बेटा अस रे, एके ठी बेटा अस, आज ले चोरी नी करबे, बस तोला माफ कर देंव।" एक जन्म के माँ और एक जन्म के बाबूजी 100 बार उठक बैठक बर करे रहिन, लेकिन पांच बार में माफी कर दीन। तो चिंतन कर लो एक बार दिल से, ये भगवान हमर हजार जन्म के, लाखों करोड़ों जन्म के माता पिता ए। जितकी अपराध करे हो, जतकी दोष करे हो, जतकी गुनाह करे हो, बस एक बार मोर भगवान के पास में जा करके आंख से आंसू बहा लो, आज ले सब क्षमा हो जाही, सब क्षमा हो जाही। और लइका रोए ले माँ सहन सकथे? नहीं सके। सावित्रीपुर के महाराज बार बार कहत रहथे, "शांति रहो," लेकिन कोई माँ के लइका रो दिस के ले तेरी जय हो। लइका के रोना ला महतारी देखन नहीं सके। नहीं सके। कछु कर दिही, कछु कर दिही। काली के बात एक ठी किहों तो हाँसिहो, नाम नहीं बताओं। बोलो राधे राधे। राधे राधे। 2-3 साल के लइका एक ठो यही सौडीपा के ओकर माँ ला परेशान करिस, "चल डिगना में डिगना हे," के। हाँ जी, बोलो राधे राधे। राधे राधे। अब लइका एके झन हे, सुना में रिहिस, एके झी चढ़ा दिस, डिगिस तो डरइस, ओकर मम्मी ला के, "मम्मी तहूँ आ ना, तहूँ डिगबे," किहिस। वो बिचारी अगल बगल ला देखत हे, कोई देख तो नहीं डारे रे, तहाँ बुहासिन डिगत हे कहीं। हाँ, और एक एक झी ऐसे निर्मल दिल के रथें, साफ दिल के रथें, दुनिया मन ला कछु के परवाह नहीं होए। वो मम्मी भी चढ़ गे और डिगे बर चलिस, मैं धुरिहा ले देखें, टूट जही वो बुहासिन कहें। हाँ, बोजाबे भीतर ला, तहाँ जानबे कहें। का करिहों महाराज, लइका नहीं मानत हे, मोला डिगे बर लागत हे कि जी कलिजुग के मम्मी झुलना में डिगत हे, कम बात हे? लइका बर। तो भगवान भी हमर माँ बाप हैं, एक बार भगवान बर आंसू बहा के देखो, भगवान नाच नाच दिही, भगवान नाच दिही। बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। जन अवगुण प्रभु धरई न काहू। दीनबंधु अति मृदुल सुभाव। भगवान के स्वभाव मृदुल हे, मृदुल स्वभाव हे। भगवान काकरो गलती ल नी देखे और तुरंत क्षमा कर देथे। आज अजामिल ल क्षमा कर दीस और किहिस, "नारद जी जाओ और ले आओ, तुरंत ले आओ। और जोन मारपीट करत हें, ओमन ला भी समझा दो, जाओ समझा दो, हमन ला बुलइस हे वो।" नारद जी तुरंत आ गिस। नारद ला देख करके अजामिल, मारपीट करने वाला यमदूत मन घबरा गिन। बोले, "नारद जी कैसे आए?" बोले, "इसको छोड़ दो, हम लेने आए हैं इसको।" किसका आदेश है? भगवान का आदेश है। और कलेक्टर के आदेश ला सरपंच काटही? नहीं सके। बताओ, काटन नहीं सके भाई, काटन नहीं सके। बोलिस, "चलो चलते हैं।" अजामिल ला लेके यमदूत मन भगवान नारायण के पास में पहुंच गइन और स्वयं नारायण अजामिल ला लेकर के अपन के आसन में बैठा दे। बोलिन, "अजामिल धन्य हो, धन्य हो।" अजामिल के आंख ले आंसू निकले बर लगिस, किहिस, "भगवान अतकी दयालु, अतकी कृपालु प्रभु, मोर पाप ला तुमन नी देखो।" किहिस, "बेटा, ये तो मैं तोला परीक्षा करत रहें। आदमी जोन ला देखथे, उसने नी रहे बेटा। वो वेश्या आसक्त आदमी सुख में दिखत रहिस, लेकिन ओकर जीवन में सुख नहीं रहिस। नहीं रहिस, ओकर जीवन में दुख रहिस। अब बता, तोला कहाँ जाना है, का करना है?" बोलिस, "नरक के दर्शन करना हे, कभू नहीं देखे हों, मोला नरक के दर्शन करना हे।" बोलो राधे राधे। राधे राधे। अभी कथा कहे बर गे रहेन कार्तिक महीना में बिलासपुर। बिलासपुर। मेंटल हॉस्पिटल के मैनेजर रहे रहिस, शिव कथा कहे बर, 5 दिन के शिव कथा कहेन। एक जेलर साहब मिल के बोलिस, "महाराज, हमारे यहाँ भी एक दिन कथा है।" चलो करते हैं। ओकर बाद किहिस, "महाराज, कुछ मनोकामना है तो बताओ।" मैं कहें, "जेल जाना है।" "चलो दिखाओ हमको।" बोलिस, "बिलासपुर के रोड में कुछ गुनाह कर दो, तुरंत ले जाऊंगा, 2-4 दिन रुक के आ जाना," किहिस। मैं कहें, "गुनाह बिना करके हमको देखना है, गुनाह करेंगे नहीं, दिखाओ।" जेलर साहब लेकर के हमला सब बुला बुली के सब ले आनिस। हाँ, एमन साउथ के गुंडा कस दिखत भी हैं, धइन तो छोड़ दिस। बोलो राधे राधे। राधे राधे। यम ला दर्शन करना हे, यम लेकर के अजामिल ला दर्शन करइस, का पाप करे ले का मिलथे बतइस। और आप मन भी ध्यान में सुन लो, बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। जोन ब्राह्मण होकर के शराब पीथे, मांस खाथे, ऐसे आदमी ला श्वान, कुकुर के जन्म मिलथे, कुत्ता के जन्म मिलथे। ये ब्राह्मण योनि पुनः मिलने वाला नहीं है। नहीं है। बोलो राधे राधे। राधे राधे। जो गृहिणी होकर के, जो माता होके बलि वैश्वदेव पूजन बिना करके खाथे, वो फेर जन्म में बिलई होथे। अग्नि ला बिना दे, बड़े आदमी ला बिना पोरसे जोन खा देथे, वो का होथे? बिलई होथे। तहाँ दूसरा घर ला म्याऊं म्याऊं करत जाथे, तहाँ दई में मरही भोसड़ी बिलई। कम गारी ओला नी दे। बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। दूसर के बच्चा ला जो व्यक्ति कपट करथे, अंत्येष्टि नरक में जाके बहुत दुख पाथे। गौ माता ला बिना खिलाए जो व्यक्ति खाथे, वो पूतिगंध नरक में पड़थे। जो व्यक्ति पराए बेटी, पराए बेटा के शादी ला तोड़ देथे, वो व्यक्ति रौरव नरक में पड़थे। जो व्यक्ति दरिद्र मन ला देख करके जोन व्यक्ति के शरीर में दया नहीं आए, वो व्यक्ति धनवान नहीं बने, और जो व्यक्ति दरिद्र व्यक्ति ला देख करके दया हो जाथे, वो व्यक्ति करा पैसा कभू नहीं सिराए, धनवान बन जाथे। हाँ, स्वयं भी पराग खिलाओ अजय भाई, और कोई व्यक्ति बैठा है उसको भी खिलाओ, भले 5 रुपया जाए तो जाए। 10 आदमी बैठे हस, आगे कछु कछु, हाँ, जा ले आन बे जा। अब कोई 100 रुपया के लइका ला बलाए तो वो लइका आही कि नहीं आही, मैं नहीं जानो, लेकिन हमर अजय भाई बलाथे तो हर लइका दौड़त आथे। एक ठो लइका ला पूछे, इधर आ कहे, तोला काबर भेजे रिहिस बता? पराग खाए बर। तोला का फायदा हे जगह? प्रत्येक दिन 10 रुपया छोड़ देथे कि जब भी मैं खरीदे बर जाता हूँ, 100 रुपया देथे, 90 रुपया के कछु लाथे और 10 रुपया तैं खा डारबे कथे। मैं कहें, तैं चटहा हो गे हस कहें। वो मजा आ जाथे। जो व्यक्ति दूसर ला खवा के खिलाथे, वो व्यक्ति बहुत ही संपन्न घराना में जन्मथे। जतकी आदमी भंडारा में भोजन बनात हैं, वो तुम्हर ले और मोर ले भी ज्यादा पुण्य पाने वाला है। दोनों हाथ ऊपर उठाओ, जोरदार ऊपर, सब उठाओ, सब उठाओ, सब उठाओ। तुम्हर हाथ नहीं हे का गो बुहासिन, उठाओ एक बार और बजाओ ताली। देखो बिचारा मन काल 66 किलो भोजन बना करके आखिरी में 100 आदमी रहिन, नी पुरिस। ओमन नी घबराइन, पुनः भोजन बनाइन और 9 बजे रात के खाइन। ऐसे दूसर ला खिला के खिलाने वाला पुनः जन्म में धनवान बनथे, गुणवान बनथे। खिला के खिलाओ, खिला के खिलाना चाहिए। धन्यवाद दिया जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, और हमर जीवन में और मैं एक ठो बात बता देत हूँ, एक बार प्रेम से बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जीवन में पांच यज्ञ करना है भोजराम पटेल जी। और पांच यज्ञ जोन मनुष्य के जीवन में नी करिस, वो आदमी बहुत पछताही। एक यज्ञ के नाम है ब्रह्म यज्ञ। प्रत्येक आदमी ला ब्रह्म यज्ञ करना है। ब्रह्म यज्ञ के अर्थ है ब्रह्म यज्ञ करना हे, प्रत्येक दिन ब्रह्म यज्ञ करना हे, अच्छा काम करना हे, दीन दरिद्री मन ला दान पुण्य देना हे। ये यज्ञ के नाम हे ब्रह्म यज्ञ। ब्रह्म यज्ञ। नंबर 2 में हे बलि वैश्वदेव यज्ञ। स्नान भोजन करे के पहले मइया मन भोजन बनाथो, वो भोजन ला लेके अग्नि देवता में दव, ओकर बाद भोजन खिलाव, प्रसाद बन जाही। नंबर 3 यज्ञ के नाम हे अतिथि यज्ञ। तुम्हर घर में बेला कुन भी कोई मेहमान आ जाए, तुमन भूख रह करके ओला खिला दव, अश्वमेध यज्ञ ले ज्यादा फल मिलथे। अश्वमेध यज्ञ ले ज्यादा फल मिलथे। आजकल के लोग लइका मन, आजकल के सिचुएशन मन बहुत पढ़ा लिखा हे। पढ़ा लिखा में, आचार में सब बड़े बड़े हो जात हे, लेकिन विचार और संस्कृति घटत जात हे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। मैं जब छठवीं पढ़त रहें तो पैंट पहन के 100 डिपात रहें। मैं जब छठवीं पढ़त रहें तो पैंट पहन करके साहू डिपा आत रहो। साहू डिपा में आत रहें। हमर अजय 5-6 साल के छोटे होही। ओमन के जोन दादाजी रहिन, हमर बड़े पापा लंबोदर जी के पिताजी, जौहर जी के पिताजी, विद्याधर गौंटिया के पिताजी खोल में बैठे रहें। सबसे पहले प्रणाम करें और पूछें, "महाराज, भोजन होइस हे कि नहीं?" सहदेव भैया बैठे, सहदेव जी के पिताजी बनमाली जी, सबसे पहले पूछें, "महाराज जी, भोजन करे हो कि नहीं?" उस समय के सब पूछें, डोकरा मन पूछें, आज के मन नहीं पूछत हो, नहीं कहत के। लेकिन आज फेशियल जमाना हो गे, सॉफ्ट आइटम जमाना हो गे। पालगी, जा, तोर काम में तैं आए रहबे, मोर काम में मैं आए हूँ, जा। वो जमाना में तुम्हर अतके पैसा नहीं रहिस, वो जमाना में तुम्हर अतके घर नहीं रहिस, वो जमाना में क्वालिटी फैसिलिटी नहीं रहिस, लेकिन वो जमाना में जो संस्कृति और सभ्यता रहिस, आज भी वो संस्कृति और सभ्यता नहीं है। नहीं है। 3 नंबर यज्ञ करना चाहिए भाई, अतिथि यज्ञ करना चाहिए। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। चौथा नंबर यज्ञ के नाम हे पितर यज्ञ, पितर यज्ञ। आज हमन जोन भी हन, हमन पितर मन के बलबूते हन विजय। सहदेव जी, तुम्हर पिताजी नहीं रहतिन त तुमन नहीं रहता। तुम्हर पिताजी के पिताजी नहीं रहतिस त तुमन नहीं रहता। ओकर बर पितर मन ला याद करना चाहिए। ओकर बर दशहरा महीना के अंधियारी पाख ला 15 दिन ओमन बर बुकिंग किया गिसे, पितर मन ला याद करो, पितर मन ला। मोर पिताजी के पिताजी, दादाजी ला 100 डिब्बा के मन जोन देखे होई हो, ओमन याद करो, ओकर आशीर्वाद ही फल फूले हे। ओकर बर आज ये बालक ला व्यास मंच में बैठे के आज कुछ समय मिले। बोलो राधे राधे। राधे राधे। अजामिल ला घुमा घुमा करके देखिन, एक व्यक्ति ला नरक में नाक काटत हे, कान काटत हे, आँखी ला फोड़ करके निकालत हे, पाँव काटत हे, चूल्हा में आगी जलत हे, बोटी बोटी करके बारा भजिया जैसे छानथे वैसे छानत हे। ओकर बाद ले करके श्वान मन ला, कुत्ता मन ला, सुअर मन ला, ओकर मांस ला खिलात हे। आदमी डर करके कोहराम मचात हे, रोत हे, आंख ले आंसू निकलत हे। अजामिल देख के डर गे। नारद ला पूछिस, "ई का गलती करे रहिस? ये का गलती के फल पात हे?" बोलिस, "ये ओकर माता पिता ला बहुत दुख दे रहिस। और माता पिता ला जो व्यक्ति दुख देथे, ऐसे असी पत्र नामक तलवार में ओकर नाक कान ला काटा जाथे और वो व्यक्ति ला रौरव नरक में ले करके कई हजार साल तक डुबो दिया जाथे।" दुनिया में अगर कोई भगवान हे तो माता पिता ले बड़े भगवान नहीं हे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जोन लइका के ऊपर में अजय भाई माँ धनवान। तोर सुख के दिन में तोला याद लागे होही, शायद आज मोर दादाजी रतिस। सुख के दिनों में वो याद आते हैं। माता पिता मरने के बाद अर्जी भैया अगर फूल का हार उसके फोटो और चित्र में चढ़ाओ, ईमानदारी से बोलता हूं, कुछ मिलने वाला नहीं है। अरे बूढ़ी माँ के पास में जाके बैठो, पिताजी के पास में जा करके बैठो और प्रेम से बात करो, वो आयु उनका बढ़ जाएगा। बूढ़ी माँ, बूढ़ा बाप, ओकर पास में जा करके बैठो, वो धन नहीं मांगे। माँ के धन ला हमन खात हन, पिताजी के धन ला हमन खात हन, हमन ला धन नहीं मांगे, बस प्रेम से बातचीत करो, माँ के आयु बढ़ जही, बाबूजी के आयु बढ़ जही। गोठ बात करो, गोठ बात, गोठ बात करो। लेकिन वो गोठ बात ला भी हमन भुला गया। और ऐसे आदमी ला असिपत्र नरक में डाल दिया जाथे, वो आदमी घुर घुर के मरथे। और मैं तो ईमानदारी से व्यास मंच ला, भागवत भगवान ला, मोर भगवान ला भी छू करके किहों, अंतिम सांस में माँ बाप भी रथे तो बेटा ला याद करत रथे, बेटा ला याद करत रथे। बाबूजी अंतिम सांस जीने वाला रथे, लेकिन मोर बेटा कहाँ गे कके खोजथे। माँ अंतिम सांस जीने वाली रथे, लेकिन मोर बेटा कहाँ गे कके खोजथे। और माँ बाप ला जोन व्यक्ति दुत्कारथे, माँ बाप ला जोन व्यक्ति उंगली दिखाथे, माँ बाप ला जो व्यक्ति सेवा नहीं करे, ऐसे नरक में डाल करके, हे अजामिल, ओला घोर कष्ट दिया जाथे। माता पिता मरने के बाद आंसू बहाने से क्या होगा? जीते जी तूने अंधेरे में रखा, अब दीप जलाने से क्या होगा? जीते जी तूने कांटों में चलाया रे, अब फूल चढ़ाने से क्या होगा? जीते जी तूने खाने को नहीं दिया, भगवान को 56 भोग चढ़ाने से क्या होगा? आदमी मन भगवान ला 56 भोग चढ़ात रथे। भगवान ला तो दुनिया चढ़ाने वाला, एक भोग कम कर दो, 55 कर दो, 54 कर दो, लेकिन दो भोग निकाल करके माँ और बाप ला आगे खिला दो, बढ़िया होही, बहुत बढ़िया होही। जीवन में माँ और बाप ले बड़े भगवान नहीं है। सबके नाम के आगे श्री जुड़थे, श्री कृष्ण, श्री राम। लेकिन गर्भ में जब बच्चा रथे और रोथे, मैं संसार को आऊंगा तो मुझे देख रेख कौन करेगा? हे भगवान, मुझे कौन पालेगा? उस समय देववाणी होती है, भगवान कहते हैं, बेटा, जिस समय तू संसार को जाएगा, अभी तो एक भगवान को देख रहा है, तुझे पालने के लिए माँ के रूप में और बाबा के रूप में दो भगवान आएंगे और तुझे पालेंगे। मैं आज के लोग लइका मन ला, बेटी बेटा मन ला निवेदन, गुजारिश, प्रार्थना करिहों कि माँ से जुबान मत लड़ाओ, पिताजी से जुबान मत लड़ाओ। जाकर से जुबान लड़ात हो, वो उमर तुम्हर आने वाला है, वो दिन तुम्हर आने वाला है। वो टाइम में हाथ नहीं चले, पाँव नहीं चले, मुंह नहीं चले, आँखी नहीं दिखे। वो दिन आप ला भी याद आ जाही। और वो दिन आप याद करिहो, फिर रोत रहिहो। आपके खुशी के दिन में आपके पिताजी नहीं रहे तो खुशी आधा हो जाही। आपके खुशी के दिन में आपके माता जी नहीं रहे तो आधा हो जाही। आज अजामिल ला देखेन और किहिन, बाबू, ते तोर माँ बाप के सेवा करे रहे, अंतिम काल में भगवान ला स्मरण करे, पाप ला क्षमा मांगे, ओकर बर तोर सब पाप कट गे। जा, ते और 120 साल के जिंदगी जीबे और तोर माँ बाप के सेवा करबे और भगवान के भजन करबे, कीर्तन करबे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। माँ बाप ला कोन प्रणाम करथो प्रत्येक दिन? सास ससुर ला कोन प्रणाम करथो प्रत्येक दिन? का सीखत हो 9-9 साल के भागवत कथा सुन के? हैं? ओकर बर हमर गणपति बबा कथे, सुने ले का करबे गा, सब हर सतरी धराए कथे। हाँ, बहुत बढ़िया कथे। सुनत तो हे महाराज, अतकी साल ले अतकी समझा समझा के कहत हो, लेकिन सब ला भुला जात हे। ई बेट्टा तो गा कथे ता, सतरी धरा ये कथे ता। हाँ, का नाव हे बेटा? साकेत, हाँ, साकेत बेटा के तरफ से 51 रुपया कथार्पण। एक बार जोरदार ताली बजाओ। हाँ, हेमा, एहर हमर भतीजी के मितान हे। अउ ये लइका ल देखो, ये बेटी 24 घंटा खातेच रथे, सही हे कि नहीं? हाँ भी कहत हे। ये हमर हेमा बेटा के द्वारा भी कथार्पण 100 रुपया आइस हे, हमर विजय भाई के द्वारा भी 100 रुपया कथार्पण। एक बार जोरदार ताली से स्वागत करो। भागवत भंडारा समिति ला हमर परम सम्माननीय श्रद्धेय मामा जी ला प्रणाम हे। आयुर्वेदिक डॉक्टर हे और सब बीमारी के इलाज ग्रांटेड करथे। परम सम्मानी हमर मामा जी अरुण मिश्रा जी महाराज आइन हे, आयुर्वेद सब संबंधी गारंटेड इलाज करथे। और एमन ला स्वागत भी करें, हमर अजय जी आकर के फूल माल दे करके हमर मामा जी ला स्वागत करें। मामा जी एक बार आ जाओ भाई, इतना बड़े डॉक्टर, आयुर्वेद रत्न के उपाधि से सम्मानित किया गिस हे ओमन ला। हाँ, बिल्कुल, ये हमर मामा जी हे। एक बार मामा जी बर जोरदार ताली बजाओ भाई, जोरदार ताली बजाओ। मामा जी प्रणाम हे, स्वागत हे, वंदन हे, चंदन हे, और आप ला ये 100 डिपा में अभिनंदन हे। एक बार जोरदार ताली बजाओ, एक बार ऐसे ताली बजाओ कि होश आ जाए, और जो लोग घर में नहीं आए हैं, घर से सुन रहे हैं, उनका भी जोश आ जाए। बोलो हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर महादेव। हाँ, एक माँ के पति चले गे, बड़ा ध्यान से सुनियो। एक माँ के पति चले गे, माँ गर्भवती रिहिस। कुछ दिन के बाद ओकर एक बेटा होइस। अब डॉक्टर मन बोलिन, तोर यहाँ बेटा होइस हे। माँ खुशी हो गे, चलो विधवा माँ के यहाँ बेटा होइस हे। लेकिन डॉक्टर मन बोलिन, एकर दोनों आँख नइ हे, आँख से हर अंधा हे। अंधा हे। माँ वो समय रो रो के, रो रो के आकुल बिकुल हो गे। 5 साल जब होय तो कहीं कुआं में डिग दे, हाँ, कहीं और कहीं भाग जाए। माँ विचार करिस, मोर तो जिंदगी आधा चले गे, मोर बेटा स्वस्थ रहना चाहिए। और ये कल्याण में दे रहिस। और कोई 20 साल के पहले के घटना, ये दोनों आँख ला ऑपरेशन में निकाल करके ओकर बेटा के में लगा दिस। अब बेटा स्वस्थ हो गे, आँख वाला हो गे। बेटा के शादी करके बोहो लेके आइस। वो बोहो रोज झगरा करे ओकर सास ला, तें अंधी अस कके। तब भी सासू माता कभी नहीं खिसियाइस, न बेटा ला नहीं बताइस कि मैं अंधा न हों बेटा, तें अंधा अस कके। लेकिन एक समय में माँ रोड में एक्सीडेंट होके चले गे, मरे के पहले लइका के नाम में एक चिट्ठी लिख दिस, मैं तो मरत हूँ, लेकिन मोर बेटा ला चिट्ठी ला दे दिहू। मरे के बाद में जब चिट्ठी ला दिन तो माँ लिखे रहिस, बेटा, तू जब गर्भ में था, तेरे पिताजी चल बसे, और बेटा हुआ है बोल के जब डॉक्टर साहब बोले तो बहुत खुशी हुई, लेकिन वो खुशी जो है ना, दुख में मातम हो गया बेटा, क्योंकि तू आंख से अंधा था। अंधा था। 5 साल का हुआ बेटा, मैंने दोनों आंख ऑपरेशन करके थिएटर में तुझे दे दिया। आज जो तू आंख में देख रहा है, वो तेरा आंख नहीं है बेटा, वो मेरा आंख है। लइका रो रो के, रो रो के, रो रो के ओकर हाल बिगड़ गे। लेकिन बताओ, ईमानदारी से माँ बाप जाए के बाद जतकी आंख ले आंसू बहाए ले भी कुछ मिलने वाला है? नहीं मिले। कुछ मिलने वाला नहीं। और एक दिन चित्र ला देख देख के अजय भाई सब ला रोए बर लागी। जब माँ के चित्र ला देखबे, आज भी फोटो ल निकाल करके देख लेबे, वो तोला बेटा बोलत होही, अउ तें ओला माँ बोलत होही। दुनिया में जाकर माँ बाप हे, वो बहुत बड़े धनवान व्यक्ति, एक दिन तो रोए बर लागही, एक दिन सब ला रोए बर लागही। हमर ओड़िया में कथे ना, "झीला पिताकु देखाए ठेंगा, मला पिताकु निअई गंगा।" झीला पिताकु देखाए हात, मला पिताकु खुआए खिचिड़ी भात। ଏ କି ଅଟଇ ପୁତ୍ରର କର୍ମମାନ, ଜାଗ ହେ ଭାରତର ଆର୍ଯ୍ୟ ସନ୍ତାନ। अगर माँ बाप के जो संतान होही, माँ के स्तन के गोरस जो पिए रही, पिता के औरस से जो जन्म होए रही, वो दुनिया ला भुला जाही, लेकिन माँ बाप ला नहीं भुलाए, माँ बाप ला नहीं भुलाए। एक दिन रोओगे चीख पुकार के, माता पिता की अपनी, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। एक दिन रोओगे, एक दिन रोओगे चीख पुकार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। एक बार माता पिता के लिए दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी। जय हो। हरि बोल। एक बार माता पिता के लिए दोनों हाथ ऊपर करेंगे। सिर पे न हाथ होगा धीरज बंधाने को, आएगी न मैया तेरी लाल को मनाने को। तो सिर पे न हाथ होगा धीरज बंधाने को, आएगी न मैया तेरी लाल को मनाने को। उस दिन सुहाएंगे ना, उस दिन सुहाएंगे ना सुख संसार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से जय हो। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के माता पिता के लिए मीठी मीठी ताली की सेवा से। कोई न जागेगा तेरे इंतजार में, रोएगा तू ऐसे जैसे माझी मझधार में। ओ, कोई न जागेगा तेरे इंतजार में, रोएगा तू ऐसे जैसे माझी मझधार में। भूल नहीं पाएगा तू, भूल नहीं पाएगा तू दिन ये बहार के। माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। एक दिन रोओगे, चीख पुकार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के, माता पिता की अपनी मूर्ति निहार के। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। अजामिल ला पुनः जीवन जिए के मौका दिया गिस। देखो, जो व्यक्ति बैंक में पैसा जमा करे रथे, चाहे कुछ दिन के बाद में जमा न करन सके, तहू ले जो प्रारब्ध रथे, ओकर जो अकाउंट नंबर रथे, वो ओला वापस मिलने वाला है। जो व्यक्ति नितका कर्म करे रथे, अच्छा कर्म करे रथे, बाद में गलत हो जाए के बाद भी अगर सुधर जही तो भगवान ओला क्षमा कर देथे। कर देथे। एक जन्म के माँ, एक जन्म के बाबूजी तो लइका के दोष ला नहीं देखे, तो ये भगवान तो हमर लाखों जन्म के माँ बाप हे। ये कैसे दोष ला देखही, कैसे गुनाह ला देखही, ये तो क्षमा कर देही। अजामिल ला पुनः जीवन जिए के मौका मिलिस। अजामिल राम राम भजन करते करते, सत्संग करते करते जीवन बिताइस और अजामिल उद्धार हो गए। हे राजन परीक्षित, ऐसे दुनिया में जोन हर दिखत हे, वो हर सही नो हे, जोन हर नी दिखत हे, वो हर सही हे। सही। दर्पण में चेहरा हर दिखथे, लेकिन दर्पण में चेहरा हर नहीं रहे। नहीं रहे, केवल दिखथे। और संयोग से मिला है ये शरीर, छूटने वाला है, संयोग से मिली है पत्नी, छूटने वाली है, संयोग से मिला है धन दौलत, सब छूटने वाला है, लेकिन योग से मिले हैं भगवान, छूटने वाले नहीं हैं। छूटने वाले नहीं हैं। अनंत जन्मों से, कई जन्म ले हमर साथ में रहिस, साथ में रिही, साथ ले कभू नहीं जाए। ओकर बर एक आशा राम जी से, दूजे आशा छोड़ दो, एक नाता राम जी से, दूजे नाता तोड़ दो। बस भगवान ला अपन बना लो, और भगवान ला अपन बना लिहो तो जिंदगी बड़ा सरल हो जाही, सहज हो जाही। जो दुख मिलत हे वो दुख नो हे, और जो सुख मिलत हे वो सुख भी नो हे। नो हे। अगर दुख ला सुख मान लिहो और सुख ला दुख मान लिहो, तो जीवन बड़ा सहज हो जाही, सरल हो जाही। और भगवान कोई ला दुख नहीं दे। हाँ, भगवान के नाम, भगवान के डायरी, भगवान के खजाना में दुख नाम के चीज ही नहीं है। चीज ही नहीं। हाँ, लिखा है रामचरित मानस में, बाबा ला पूछिन, भगवान के खजाना में, भगवान के डायरी में क्या है, खोल के दिखाओ। बाबा तुलसीदास खोल के दिखा दिस, जो आनंद सिंधु सुख राशि, सी कर ते त्रैलोक्य प्रकाशी। मेरे भगवान के खजाना में सुख ही सुख है। भगवान तो सुख के समुद्र हैं, तो दुख कहाँ से आ गया? दुख कहाँ ले आही बताओ? सुख के समुद्र है। ये जो दुख मिलत हे, ये जो तकलीफ मिलत हे, ये हमर कर्म के फल हे। फल हे। और कर्म के फल हमन ला भोगे बर लागही भाई, आज नहीं तो कल मिलेगा। हाँ, एक लोटा जल सब समस्याओं का हल। और पेट में भरे रहो कपट और छल, तो होगा समस्या का हल? नहीं होगा। नहीं होगा। चाहे प्रदीप मिश्रा बोले, चाहे कोई मिश्रा बोले, एक लोटा जल, छोड़ो कपट और छल, तब होगा समस्या का हल। हल। आगे कथा में एक अद्भुत, एक विचित्र कहानी बताथे। पूर्व काल में दो राक्षस मन के भाई रिहिस, हिरणाक्ष और हिरण्यकश्यप। हिरणाक्ष ला भगवान बराह अवतार लेकर के मार दिन, बचिस हिरण्यकश्यपु। हिरण्यकश्यपु बचिस तो भगवान के साथ में शत्रुता कर लिस कि भगवान को अब कोई नहीं मानेगा, मोर पूजा करो, भगवान के पूजा पाठ छोड़ दो। हाँ, अउ कतको मन ला इसने अहंकार भी हो जाथे कि पूजा पाठ में का रखे हस, धर्म कर्म में का रखे हस। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। कतको मन इसने सिद्धांत बताथे कि पूजा पाठ में का रखे हस, ये धर्म कर्म में का रखे हस। बड़ा विचित्र आदमी हे। हाँ, अति विचित्र भक्ति करने वाला हे। कतको मन हिरण्यकश्यपु मने का होथे? हिरण्यकश्यपु मने होथे अहंकार, अउ हिरण्याक्ष मने का होथे? लोभ। ये लोभ और अहंकार ऐसे चीज हे कि मनुष्य के जिंदगी ला नरक बना देथे। अहंकार आदमी के शरीर में आ जाए ना, झुके नहीं, भले मर जाही लेकिन झुके नहीं। नहीं। ये हिरण्यकश्यपु भगवान के पूजा पाठ मना कर दिस, मोर पूजा करो, मैं भगवान हूँ, मोला मानो, मोला मानो, मोला मानो। और ओकर पत्नी बहुत बढ़िया रहिस, जाकर नाम कयाधु। और देखो, कभी कभी पति बढ़िया रथे तो पत्नी बढ़िया नहीं रहे, और पत्नी बढ़िया रथे तो पति बढ़िया नहीं रहे, और दोनों बढ़िया रथे तो कभू कभू लइका बढ़िया नहीं रहे, और कभू कभू लइका बढ़िया रथे तो माँ बाप बढ़िया नहीं रहे। हाँ, ये चीज देखे बर मिलथे, ये सब प्रारब्ध हे, कई जन्म के फल हे। वही माँ, वही पिताजी के दो अलग अलग लइका के अलग अलग स्वभाव होथे, अलग अलग स्वभाव, अलग अलग स्वभाव होथे। एक एकदम शांत हो जाही तो एक एकदम खुरापाती हो जाही। एक लइका माँ बाप ला प्रेम प्यार करने वाला मिल जाही तो एक और दूसरा मिल जाही। काल के बात हे, ड्यूटी करके 10 बजे रात के पिताजी आइस। एक बेटा बोलिस, पिताजी बहुत थके मांदे हस, हाथ पांव में तेल दे दिहों, आराम से नींद में सुत जाबे किस। बजाओ इसने बेटा बर ताली। अउ एक बेटा का बोलिस बताओ, छोटे वाला, 2000 रुपया दे रते के ले एक ठन बढ़िया बूट बिसोय रतेंव, 2000 में मिलत हे के। ओकरेच बेटा हे दोनों। एक बेटा बोलत हे, तोर हाथ पांव में तेल लगा दों माँ और बाप ला कहत हे, और एक बेटा कहत हे, 2000 रुपया तुरंत दे, बूट बिसोन जा। पिताजी बोलिस, नी दे ले किसे करबे किस, तोर ले गरीब गरीब घर के मन बिसो देथे, तोला शरम लागना चाहिए। बताओ, वही माँ, वही बाप, ओकरेच घर के किस्सा हे, घबराना नहीं हे। अब पति चलिस, भगवान संग मारपीट करिहों, भगवान ला हरा दिहों, मैं जात हों, और तपस्या करे बर लगिस। भगवान सुआ रूप में आ गे, तोता रूप में। नारायण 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 नारायण। हिरण्यकश्यपु किस हे, मोर शत्रु के नाम लेथे, वहां बैठ के तपस्या करिहों। वहां बैठ के तपस्या करिस, सुआ वहां भी चालू कर दिस। नारायण नारायण नारायण। ये पर्वत को छोड़ करके दूसरे पर्वत में चला जाए, वहां भी चालू कर दिस। नारायण नारायण नारायण। अउ शत्रु के नाम लेथे, अब तपस्या नहीं करों, चलो घर चला जाए। हिरण्यकश्यपु घर आ गे। पत्नी पूछिस, स्वामी, तपस्या ला छोड़ के घर कैसे आ गए? अरे, वो तोता एक ठो मिल गया, वो बोल रहा था। क्या बोल रहा था? नारायण नारायण नारायण। देखो, पत्नी बहुत अच्छा रहिस अउ पति बहुत खराब रहिस। दुनिया में सबसे डेंजर अउ खतरनाक पति खुरापाती रहिस हिरण्यकश्यपु, लेकिन ओकर पत्नी कयाधु एक नंबर रहिस। भुलवार भुलवार के पति ला नारायण नारायण बुलवा दिस। जब भोजन बनात रहिस तब भी बोलिस, सही में सुआ का बोलत रहिस? नारायण नारायण नारायण। भोजन परोस के शयन के समय में पति पत्नी जब एकांत वास करिन, ओ समय में भी ओकर पति के मुख ले बुलवा दिस। नारायण नारायण नारायण। और माँ माँ कयाधु गर्भवती होगे, वो नारायण नारायण के असर गर्भ में आगे। अब यहाँ आप मन ला समझना हे, कोई व्यक्ति ला भगवान के नाम स्मरण करके अगर सहवास होगे और पत्नी अगर गर्भ में होगे, तो ओकर गर्भ में आने वाला बच्चा एक नंबर विद्वान, धनवान, गुणवान, ऊर्जावान जनमही। अब पुनः तपस्या करे बर चल दिस हिरण्यकश्यपु, तपस्या करत हे। और एती माँ कयाधु 3 महीना के गर्भवती होगे, इंद्र ला डर होगे, एकर पेट के बच्चा इंद्र हो जाही, तो न रहे बांस और न बजे बांसुरी। मार दिया जाए। भुलवार के कयाधु ला स्वर्गपुर में लेगे, तलवार निकाल के इंद्र मारत रहिस। ये इंद्र भी बड़ा दुष्ट आदमी हे, खुरापाती आदमी हे। बाबा तुलसी ला पूछिन, इंद्र कैसे आदमी रहिस? बाबा तुलसी बड़ा सुंदर जवाब दिस, ऊंची बास नीची करतूती और देखि न सकई पराय विभूति। ये अच्छा आदमी नो हे। जेन समय में इंद्र तलवार निकाल करके मारत रहिस कयाधु ला, नारद जी के आगमन होइस। नारद बोलिस, शरम नहीं लागे तोला? बोलो राधे राधे। राधे राधे। अरे, एमन ला मारे के शास्त्र में नहीं हे, पागल कहीं का, स्वर्ग का राजा हो करके। ବଳବନ୍ତ ଠାରେ ବଳବନ୍ତ ସିନା, ପ୍ରକାଶ ହୋଇ ପରାକ୍ରମ। ବଳହୀନ ଠାରେ ବଳ ଦେଖାଇବା, ନୁହଇ କ୍ଷତ୍ରିୟ ଧର୍ମ। ଶରଣ ଆଗତ ଦୂତ ସ୍ତ୍ରୀ ପୁଣି, ଆଉଛୁ ଆଜେ ବାଳକ। ଏମାନଙ୍କୁ ମାରିଲେ ଲାଗଇ ପୁଣି, ବୀର ଯଶରେ କଳଙ୍କ। जोन व्यक्ति शरणागत हो जाए, ओला मारना शास्त्र में मना हे। सोए हुए व्यक्ति ला मारना शास्त्र में मना है। मना हे। बालक ला मारना मना है। मना है। और नारी मन ला तो हाथ भी नहीं उठाना चाहिए। नारी मन ला जोन भी हाथ उठाइस हे, बिल्कुल, बिल्कुल दुष्ट हे, दुष्ट हे, हाथ उठाना ही नहीं चाहिए। सुन ले रो, जोन जोन मन मारपीट करथो ते मन। बोलो राधे राधे। राधे राधे। आज ही भागवत कथा ले जाके क्षमा मांग लो। महाराज जी कहत रिहिस रे, तोला छू पारे रहें, क्षमा देबे रे। हाँ, बिल्कुल शास्त्र में बोला गिस हे, नारी मन ला हाथ भी नहीं उठाना चाहिए। नारी मारे के चीज नो हे। एक चौपई बर आजकल बहुत ज्यादा झंझट चलत हे रामायण के। ढोल गंवार शूद्र पशु नारी, ये सब ताड़न के अधिकारी। अधिकारी। ताड़न के अधिकारी, ताड़ना के नो हे। ताड़न और ताड़ना में अंतर हे। ताड़ माने का होथे? समझाना। ताड़ माने का होथे? रास्ता में लाना। ढोल, ढोल ला बजाया जाथे, पीटा नहीं जाए। हमर करा तबलिस्ट हे, क्षेत्र के बड़गढ़ से लेकर के रायपुर तक एक नंबर तबला वादक हे मुकुंद साहू ला पूछ लो, वो तबला ला पीटे नहीं, वो तबला ला बजाथे, सुर ताल देथे। गंवार, गंवार व्यक्ति ला मारपीट किया नहीं जाए, ओला समझाया जाथे बतर में, बतर में, हाँ, हाँ, घुड़क के मौका में। पशु, पशु मन ला भी मौका में समझाए बर लागथे। मारपीट करबे तो नहीं दे, हाँ। हित अनहित पशु पक्षी जाना, मानुष तन गुण ज्ञान निधाना। ऐसने माँ बहन मन ला, बेटी मन ला भी मारपीट किया नहीं जाए। बोलो राधे राधे। राधे राधे। 6 महीना में, 7 महीना में, साल भर में एक बार घुड़के बर लागथे। आहो, किसे रे कहिके एक कड़ी घुड़क देबे के ले मन मान जाथे, नहीं लागे। हाँ, गोठ बात ला जोन अजय भाई सहन नहीं सके, ओला मारपीट करे बर लागही। एक कड़ी कछु अपशब्द कहि देबे के ले आँख ले पल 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 निकल जाथे। अउ आँख ले तो कम निकलत रथे बेटा, नाक ले ज्यादा निकलत रथे। ओइसे मन ला मारे बर नहीं लागे। बोलो राधे राधे। राधे राधे। नारद जी बोलिस, अरे एक वृक्ष ला काटबे तो 10 वृक्ष लगाए ले पाप हर जाथे। 10 वृक्ष ला काटबे तो 100 वृक्ष लगाए ले पाप हर जाथे। 100 वृक्ष ला काटे ले जतकी पाप मिलथे, एक मनुष्य ला मारे ले ओतकी पाप मिलथे। हाँ, 100 वृक्ष मारे ले जतकी पाप लागथे, एक मनुष्य ला मारे ले ओतकी पाप लागथे, अउ 1000 मनुष्य ला मारे ले जतकी पाप लागथे, एक ब्राह्मण देवता के अपमान कर दे ले ओकर ले ज्यादा पाप लागथे। 1000 विप्रं वधं कृत्वा पाप लब्धोति निश्चितम्। 1000 ब्राह्मण देवता ला मारे ले जतकी पाप लागथे, एक नारी ला हाथ उठाए ले ओतकी पाप लागथे। और एकर पेट भीतर में जो बच्चा हे, ते एला मारना चाहत हस, अरे पापी, तोर ले दुनिया में और कोई पापी नहीं है। तू कैसा राजा है रे इंद्र, पाखंडी। इंद्र अब छोड़ दिस, नारद ला किहिस तैं ले जा। नारद जी ओला ले आनिन, ब्रह्मपुर में राख दिन और संस्कार करिन, गर्भाधान संस्कार। बोलो राधे राधे। राधे राधे। माँ मन जब तीसरा भले एक बेटा होइस, जेकर नाम दे दिस प्रहलाद। बोलो भक्त प्रहलाद की जय हो। घर में लेकर के छोड़ दिस भक्त प्रहलाद हिरण्यकश्यप के नगरी पंजाब, पंजाब के कादियान शहर। ओकर बर आजकल वहां के मन सिंह लिखथे। वहां नरसिंह भगवान प्रकट होय रहिस। अब हिरण्यकश्यपु भगवान ले वरदान मांगिस, मैं रात को नहीं मरूंगा, मैं दिन को नहीं मरूंगा, मैं आंगन में नहीं मरूंगा, बाहर में नहीं मरूंगा, आकाश में नहीं मरूंगा, पृथ्वी में नहीं मरूंगा, हाँ, मनुष्य के हाथ में नहीं मरूंगा, राक्षस के हाथ में नहीं मरूंगा, तलवार में नहीं मरूंगा, अग्नि में नहीं मरूंगा, पानी में नहीं मरूंगा। भगवान किहिन एवमस्तु, जैसा मांग रहे हो वैसा मिलेगा, जा तोला दे दे। वरदान पा करके आगे नन्हा सा बालक प्रहलाद ला देख करके हिरण्यकश्यपु परम संतुष्ट हो गए। बोलो राधे राधे। राधे राधे। लइका ला जब 6 वर्ष हो गए तो गुरुकुल ला पढ़े बर भेजिस। देखो, पहले स्कूल नहीं रहिस, का रहिस? गुरुकुल। गुरुकुल। और लइका मन ना गुरुकुल ला जा करके रहें और वहां शिक्षा मिले और पढ़ाने वाला मन सब ब्राह्मण रहिन, सब ब्राह्मण रहिन, ऋषि रहिन, संत रहिन। वहां जीवन जिए के कला सिखाया जाए। और आजकल लइका मन ला का सिखाया जात हे? पैसा कमाए के मशीन। लइका मन ला संस्कार बताया नहीं जात हे, का बताया जात हे? पैसा कमाए के मशीन। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अभी बेलमुंडी में एक अमर प्रवचन होइस। प्रवचन कराने वाला भोजो भैया ला पूछो, वो इंजीनियर हे, एक दिन में ओकर वेतन 35,000। 35,000 हे। आना जाना, बीमार, खर्चा वर्चा सब काट के। हाँ, राजन जी, ओकर नाम राजन जी, राजन पटेल जी। लेकिन कभू हिंदी में बात नहीं करिस, न अंग्रेजी में बात नहीं करिस, प्रत्येक दिन छत्तीसगढ़ी में बात करत रहे। और एकदम सरल स्वभाव, एकदम सहज स्वभाव, एकदम निर्मल स्वभाव, ऐसे होना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। और बच्चा ला, 6 साल ले कम उम्र के बच्चा ला माँ बाप ले दूर नहीं करना चाहिए। आजकल जोन माँ बाप करा ले दूर कर देथन, माँ के ममता और पिताजी के प्यार और परिवार ला कुछ नहीं जानत हे, कुछ नहीं जानत हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। हमर गांव में एक ठो लइका जनमिस कि ओकर माता पिता बोला, हाँ, अंग्रेजी मीडियम जा, यहाँ पढ़ डारे भिलई जा, वहां पढ़ जा ले कोटा जा, वहां जा। अब गांव ला वो लइका मन आथे तो ओकर दादी, ओकर फूफू, ओकर मौसी सब आथे तो who you, who you, why who you, why who you. अरे पागल, पढ़ तो लिया है। और पहले हमन जब लइका रहेन तो हमन गर्मी छुट्टी में कहाँ जान, जानथस नेहा बेटा? बाबा जी का ठुल्लू नहीं खात रहेन हमन। मोमा घर जान, मामा घर जान। हमन मोमा घर जान, मोमा घर में मौसी रहे, फूफू रहे, बड़ी रहे, एक आंगन में टाट पट्टी बिछा करके मस्त नानी माँ कथानी चलत रहे, नाना जी हुंकारू देत रहे। वो आनंद ला आज करके फाइव स्टार होटल भी नहीं सके, मामा घर के प्रेम ला फाइव स्टार होटल नहीं सके। आज मामा घर कहाँ चला गया, कोई मतलब नहीं। फूफू कहाँ चले गए, कोई मतलब नहीं। मौसी कहाँ चले गए, कोई मतलब नहीं। मामा कहाँ चले गए, कोई मतलब नहीं। कहाँ चले गए बताओ? बोलो राधे राधे। राधे राधे। आज ले 25-30 साल के पहले के दिन में 100 डिपा में छोटे ला छोटे, बड़े ला बड़े, सब नमस्ते गा, पालगी गा, प्रणाम गा। आज कहाँ चले गए? आज तो बहुत पढ़ा लिखा होगिन, आज तो बहुत धनवान होगिन। कहाँ चले गए? संस्कार कहाँ चले गए? सभ्यता कहाँ चले गए? मान सम्मान कहाँ चले गए? बताओ। पहले हमर गौंटिया जी के पिताजी सम्माननीय गौंटिया जी बैठे रहे तो कोई माता मन बिना मुड़ में ओढ़नी दिए गौंटिया के आगू में कोई नहीं रेंगे। वो एक का जमाना रहिस, का संस्कार रहिस, का अच्छा जमाना रहिस। वो सब बट्टे खाता में भाग गिस। बोबा किस ना, सब सतरी धर दिन गा की। हाँ, बताओ। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। लइका ला 6 वर्ष के उम्र में गुरुकुल भेजा गिस। गुरुकुल ले पढ़ लिख के लइका जब 1-2 साल के अंदर में आ गिस तो पिताजी पूछिस, बेटा का पढ़े बता? पिताजी, मैं नवधा भक्ति पढ़े हूँ। का पढ़े बेटा? नवधा भक्ति। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम। मैं नौ ठी भक्ति पढ़े हूँ। भगवान के कथा ला सुनना, ये पहला भक्ति। हाँ, ये भक्ति पढ़े हूँ मैं। और भगवान के भजन जहाँ चले तो उठ करके नाचना, ये कीर्तन होथे। जोन मई लोगिन मन, जोन माता बहन, जोन पुरुष मन आज ले नी नाचे हो, वो दूसरा नंबर भक्ति ले कमी हे, नाचो। वो तो व्यास मंच के मर्यादा हे, नहीं तो किसे नाचथे जो मैं बता देते हैं। और मैं जब कोई कथाकार के पास में कथा सुने बर जाथों, तो बहुत नाचथों, सबसे ज्यादा मैं ही नाचथों। काबर नाच ले रहो, ऐसे जिंदगी में पुनः मनुष्य मिलबो कि नहीं मिलबो? हाँ, तुम्हर गांव के कुकुर मन नाचथे का? हाँ कथस। वो कुकुर मन कहाँ नाचियो तो बाम्हन देवता मन ला देख ले, हू करत। न जाने का जोनी मिलही। हाँ, लेक तो मच्छर चाबत रही, बंधाए रबे, हैं, बहुत तकलीफ हे। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम, भगवान विष्णु के स्मरण भक्ति। अर्चनम पूजा करो, वंदनम भगवान के वंदना करो, दास्यम भगवान के दास बन जाओ, साख्यम भगवान ला मित्र बना लो, आत्मनिवेदनम अपन आप ला भगवान ला पूरा समर्पित कर दो। ये नौ प्रकार के भक्ति। ये नौ प्रकार के भक्ति में एक भक्ति भी जाकर हो जाए पिताजी, वो दुनिया ले तर जाही। हिरण्यकश्यपु किस, वाह, मोर बेटा होके ते मोला सिखोबे। और देखो, पिताजी एक नंबर नास्तिक हे और बेटा एक नंबर आस्तिक हे। आस्तिक हे, सगे बाप बेटा, सगे बाप बेटा में बेटा जो हे एक नंबर आस्तिक हे और पिताजी एक नंबर नास्तिक हे। नास्तिक हे। बेटा मोर बात नहीं मानत हस, नहीं मानो पिताजी, ते मोर भजन कर, भगवान ला छोड़ दे। भक्त प्रहलाद कहे बर लगिस, घटे घटे साक्षी रूपम दर्पणम प्रतिबिंबते, आत्मज्ञानमय ब्रह्मम सर्वभूतमय इति। पिताजी, मैं जोन ला बलात हूँ, वो पूरा दुनिया के श्रेष्ठ मालिक हे। ओकर ले बड़े और दुनिया में कोई नहीं है। परमात्मा ला मैं ही मानत हूँ पिताजी, तैं भी ओला मान ले, नहीं तो तोला पछताए बर लागी पिताजी। भजन कर ले, भजन कर ले। अब अपन के सिंधी भाषा में समझाए बर लगी, भजन कर होई तवन होई हो। जय हो। जगत में कोई नहीं अपना, जगतिया मा कोई नहीं अपना, जगतिया मा कोई नहीं अपना। भजन कर होई तवन होई हो, जगतिया मा कोई नहीं अपना। भजन कर होई तवन होई हो, जगतिया मा कोई नहीं अपना। जगतिया म कोई नहीं अपना, जगतिया म कोई नहीं अपना। ये भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। दोनों हाथ उठा के बड़े भाव से, जय हो। हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से, जय जय। हरि बोल। भोले बाबा मैया जी से अनुभव कहेला अपना। ए भोले बाबा मैया जी से अनुभव कहेला अपना। सत हरि भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना। भजन कर कई के ये रसोई हो, भजन कर कई के ये रसोई हो। जगतिया म कोई नहीं अपना। भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से प्यारे, जय जय। हरि बोल। हरि हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से। सुख संपत्ति परिवार बड़ाई। हे सुख संपत्ति परिवार बड़ाई, सब परिहरि अब करब सेवकाई। सब परिहरि अब करब सेवकाई। एही से उद्धार हमार होई हो, एही से उद्धार हमार होई हो। जगतिया म कोई नहीं अपना, भजन कर होई कवन होई हो। जगतिया म कोई नहीं अपना, जगतिया म कोई नहीं अपना। ए जगतिया म कोई नहीं अपना। ए भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। भजन कर होई कवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। जगतिया म कोई नहीं अपना, जगतिया म कोई नहीं अपना हो। भजन कर होई तवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। भजन कर होई तवन होई हो, जगतिया म कोई नहीं अपना। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक बार बोलेंगे राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। भक्त प्रहलाद बोलिस, दुनिया में कोई अपना नो हे पिताजी, ये संसार माया के फंदा ए। नलिनी जलगतम तदवतम मतिसय चपलम, सज्जन संगतिरेका भवती भवार्णव तरणे नौका। पुरेन पत्ता में पानी हर रथे त बड़ा सुंदर दिखत रथे, लेकिन पुरेन पत्ता के पानी कतक जुहान तक ले टिके? जब हवा आथे और पानी बिखर जाथे, बस मानव जीवन ऐसे बड़ा सुंदर दिखत हे। जब श्वास छूट गया तो दुनिया का रिश्ता टूट गया। हाँ जी, टूट गे, बेकार हो गे। पिताजी, मोर बात मानबे त मैं तोला समझान तो नहीं सकूं, आदेश तो तोला देन नहीं सकूं, पर निवेदन करत हूं, ते अहंकारी बूता छोड़ दे, ये खुरापाती दुष्ट बेवकूफी बूता छोड़ दे, और छोड़ करके परमात्मा के भजन कर, भगवान के शरणागति हो जा। और भगवान के शरणागति हो जाबे तो दुनिया में हर कोई चीज तोला सुलभ हो जाही, सब सुलभ हो जाही। जोन क्रोध में नहीं मिले, वो शांति में मिल जाथे। जोन हर अहंकार में नहीं मिले, वो हर प्यार में मिल जाथे। हाँ, जोन हर खोजे में नहीं मिले, वो हर भाव में मिल जाथे। जोन हर ना अनुभव में नहीं मिले, वो श्रद्धा में मिल जाथे। पिताजी, भगवान के भगत हो जा, भगवान के भक्ति कर, भगवान से जुड़ जा। बोलिस, मोर बेटा होके मोर बात नहीं मानत, एला मार दिया जाए, मार दिया जाए। दुनिया में एक ऐसा बेटा हे जोन ला बाप मारना चाहत हे, आतताई। पिताजी एक नंबर नास्तिक हे और बेटा एक नंबर आस्तिक हे। एक ही परिवार में सगे बाप बेटा। बोले, तरवार निकालो, एला मार दिया जाए। सैनिक मन ला आदेश दीन, तलवार निकालिन, भक्त प्रहलाद के गला काट दीन। गला काट करके जैसे तलवार म्यान में राखिन, गला फिर जुड़ गे। जुड़ गे। बोले, मरता नहीं, एकर छाती में पत्थर बांध दो और लेकर के समुद्र में फेंक दो। फेंक दो। छाती में पत्थर बांध दीन, 7 साल के लइका ला समुद्र में डुबो दीन। घर ला नी पहुंचे रहिन और भक्त प्रहलाद आंगन में नृत्य करत रहे। बोले, सपेरा मन ला बुला के लाओ, दुनिया के खतरनाक सांप मन के जहर निकाला जाए। अब ओकर संग में डेमोक्राम, जीटीथीन, 505, बिपिन, मेलाथीन, नेराथीन, सब मिला करके एला पिला दिया जाए। भक्त प्रहलाद के भोजन में, पानी में, मिष्ठान्न में जहर मिला करके पिला दिया गिस। भक्त प्रहलाद हाँस हाँस के पी दिस। लेकिन पिए के पहले एक उपाय करिस, किहिस, भगवान, मैं जो भी भोजन करत हूँ, ओला आप ला अर्पण करत हूँ। हे भगवान, ये मोर पिताजी के दिया हुआ ये, ये भी आप अर्पण करो। और जहर अर्पण कर दीन, और जहर हर अमृत के काम कर दिस। बोलिस, ये व्यक्ति ला कांच ला चूर्ण बना दिया जाए और पिला दिया जाए। कांच ला चूर्ण बना करके पिला दिया गिन, लेकिन भक्त प्रहलाद ला कुछु नहीं होइस। कुछ नहीं होइस। बोलिस, चारों हाथ पैर ला बांध करके एकर ऊपर में घोड़ा और हाथी और सब ला दौड़ाया जाए। दौड़ा दीन, लेकिन कुछु नहीं होइस। कुछ नहीं होइस। बोलिन, अंधेरा घर में एला बंद कर दिया जाए, खाना पीना न दिया जाए, एला टुकड़ा टुकड़ा काट दिया जाए। वैसे भी करिन, लेकिन कुछ होने वाला नहीं। काबर? जाको राखे साइयां, मार सके ना कोय, बाल भी बांका न होए, चाहे जग भी बैरी होय। भगवान जोन ला सहा होथे ना, ओला दुनिया के मन कछु बिगाड़न नहीं सके। और भगवान जोन ला सहा नहीं होइस ना, ओला छोटे आदमी भी बहुत बड़े कांड कर दिही। भक्त प्रहलाद कुछ नहीं होइस। ऐसे फागुन के महीना पूर्णिमा के दिन हिरण्यकश्यपु के एक छोटी वाली बहिन रिहिस, जेकर नाम होलिका। बोलिस, मैं आग में जला के मार देहूं, ते लकड़ी के व्यवस्था कर। हिरण्यकश्यपु लकड़ी के व्यवस्था करिस और होलिका भक्त प्रहलाद ला लेकर के बैठ गे। अग्नि देवता से वरदान पाए रिहिस कि तैं अग्नि में नी जलस। वरदान मिले रिहिस। आज अग्नि लगा दिन, सब होलिका ला गाली करिन, कैसे तैं दुष्ट नारी अस, कैसे प्रकृति नष्टा नारी अस, अपन के भतीजा ला जला के मारना चाहत हस। लेकिन होइस का? होलिका जल करके भस्म होगे और भक्त प्रहलाद बाँच गिस। बाँच गिस। भक्त प्रहलाद के माता जी एक स्तुति करिस, एक प्रार्थना करिस, जोन ला मार्जारी स्तुति कथें, बिलई स्तुति, बिलई, बिलई। बोलो राधे राधे। राधे राधे। एक कुम्हार के घर रिहिस, बिल्ली वहां चार पांच बच्चा ला जन्म दे रिहिस। कुम्हार लकड़ी इकट्ठा करके आग लगा दिस। वो बिलई मोर बच्चा मन मर जहीं कहिके भांवर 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 किंदरत रहे, अउ कीर्तन करे ले 24 घंटा जो फल मिलथे, बिल्ली ला वही फल मिलिस। एक महीना के बाद आग बुझिस और बिल्ली के बच्चा मन भगवान के दया ले स्वस्थ वहां ले निकल गे। भगवान के कृपा जाकर ऊपर में होगे, ओला कोई कछु करने वाला नहीं है। नहीं है। आज आग लगा दीन, होलिका जल करके भस्म होगे और भक्त प्रहलाद के कुछू नहीं होइस। कुछू नहीं होइस। आगे पिताजी के आगे में किस, पिताजी अउ कुछ बचाए हस का? श्रीमद् भागवत के अष्टम नवम स्कंद में लिखे हे, भक्त प्रहलाद ला मारे बर 52 प्रकार के उपाय किया गिस, लेकिन कुछ उपाय सफल नहीं होइस। नहीं होइस। बोलो राधे राधे। राधे राधे। साकेत ना? हाँ, साकेत हमर बसना से आइन हे, विद्वान बने, गुणवान बने, धनवान बने, ऊर्जावान बने। एक बार जोरदार ताली से स्वागत करो भाई। और हमर विद्या कोसमसरा से आइन हे, 1151 रुपया कथा अर्पण दिन हे। और 30 जनवरी से 5 फरवरी तक ओमन के यहाँ भी कथा रहिस। एक बार जोरदार ताली बजाओ भाई। प्रणाम, प्रणाम। हाँ, कहना है। हाँ, पूर्वी माता, हाँ, ठीक, ठीक, ठीक। हमर पूर्वी माता जी के द्वारा भी कथा अर्पण हे, 51 रुपया। भगवान मनोकामना पूर्ण करें। एक बार जोरदार ताली से स्वागत हो। भावेश और नेटी, कुणाल, लोरम से नमन, कुशभाटा से, एमन के द्वारा भी 200 रुपया कथा अर्पण हे। भीथीडीह से हिमांशु और हिमांशी छतवन से और रोशन सिदार भीथीडीह से 200 रुपया कथा अर्पण हे। भगवान मनोकामना पूर्ण करें। रेशमी यादव जी, मोक्ष यादव जी, तरेकेलिया डिपा से आइन हे, 200 रुपया कथा अर्पण हे। भगवान मनोकामना पूर्ण करें। जितेंद्र सिदार जी, 201 रुपया। सब बर एक बार ताली बजा करके स्वागत करो भाई। उर्वी दुर्वारविधे भोजबलदलनं कृतगीर्वाणगोष्ठी गीतास्थितानुरागा यदुकुलकुमुदा रन्ने सम्पूर्णचन्द्र। ग्राहग्रासितबाधा विदुरे सुदयता अस्मानं दीनबन्धो द्वारका सार्वभौमः। तो भगवान मन के सबके मनोकामना पूर्ण करें। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। भक्त प्रहलाद के करामत ला देख करके ओकर पिताजी क्रोध में आ गे जी। बोलिस, कहाँ है तेरा भगवान, मेरे सामने में आता क्यों नहीं है? तोर भगवान दिखत कैसे नहीं है? तोर भगवान कहाँ है, बता। कहाँ तेरा रखवाला बेटा, जिसे तुझे सहारा है? बार बार समझाऊं बेटा, माना नहीं गवारा है। हे हिम्मत तो तोर भगवान ला बला, मोर आगे में आकर के बताए तोर भगवान, तोर भगवान ला मैं बता दिहूं। भक्त प्रहलाद किहिस, मैं जिसे बुला रहा हूं, वो विश्व की धारा है। तो में है, मो में है, खड़ग खंभ में है, व्यापक विश्व की धारा है। धारा है। पिताजी वो तोर में भी है, पिताजी वो मोर में भी है। और कहाँ-कहाँ है? तो एक ठो लोहा के खंभा रिहिस, भक्त प्रहलाद किहिस, ये लोहा के खंभा में है। ये खंभा के भीतर में है। बोलो राधे राधे। राधे राधे। इतना विश्वास, 7 साल के बच्चा के इतना विश्वास, लोहा के खंभा में विराजमान कर दिस। एक झन आदमी काल मोला किहिस, कण कण में भगवान हे महाराज, कण कण में भगवान हे। किहिस, मैं कहें गलत बात। कण कण में भगवान नहीं है भैया, कण कण ही भगवान का वास है, कण कण ही भगवान है। हर जगह मौजूद है, नजरों में आता नहीं, और प्रेम किए बिना भगवान को कोई पाता नहीं। पाता नहीं। प्रेम कर दे, मने सब पा जाही, भगवान ला पा जाही। हाँ, पा जाही। खंभा में हे, और जैसे ही खंभा में हे बोल के सुनिस, गदा ला लेकर के, तलवार ला लेकर के टूट पड़िस। खंभा ला जैसे ही एक गदा दीस, वही लोहा के खंभा ले नरसिंह भगवान के प्रकट हो गे। बोले नरसिंह भगवान की जय हो। न रात को मरूंगा ना दिन को मरूंगा। कतक बजे आइस बेटा? 6 बजकर 24 मिनट में। 6 बज के 24 मिनट में। न घर में मरों, न आंगन में मरों, कहाँ आइस? चौखट में। चौखट में। ओकर चौखट ला न घर कहा जाए, न बाहर कहा जाए। ओकर बर आजकल के सासू माता मन बहुरिया मन ला मना करथे, चौखट में नी बैठ रे बेटी, नरसिंह भगवान आ जाही कथे। लेकिन तुमन नीच मानो, उच करा बैठ के मुर्रा ला खात हो। ये बड़ा गड़बड़ बात है। बोलो राधे राधे। राधे राधे। मनुष्य के हाथ में नी मरों, राक्षस के हाथ में नी मरों। ये जो शरीर रिहिस, मनुष्य के रिहिस, और ऊपर वाला ये सिरहाना वाला भाग बघवा के रिहिस। बघवा के रिहिस, नरसिंह भगवान। तलवार में नी मरों, भगवान बड़े-बड़े नाखून बनाइन, बड़े-बड़े नख बनाइन, नाखून बनाइन। धरती में नी मरों, आकाश में नी मरों, भगवान कोरा में लेगिन। कोरा में लेगिन। ये न धरती हे, न हर आकाश हे। आकाश हे। और भगवान नरसिंह अवतार लेकर के हिरण्यकशिपु ला आज बिदार दिन, अंत करिन। बोले नरसिंह भगवान की जय हो। क्रोध होकर के जब पूरा दुनिया ला मार देना चाहत रहिन, तो देवता मन आगे होके भक्त प्रहलाद ला आगे कर दिन। अब आगे करके बोलिन, बेटा कीर्तन कर, तोर कीर्तन में भगवान खुश हो जाही, तोर कीर्तन में भगवान खुश हो जाही। बेटा तैं कीर्तन कर ले। और भक्त प्रहलाद आज कीर्तन करिस, और कीर्तन अगर प्रेम से, मन से, तन से किया जाए, हाँ जी, तो भगवान खुश हो जाथे। भगवान ला खुश करे के सरल उपाय हे कीर्तन। कीर्तन, नाच लो भाई। और भगवान ला एक डोर बांधे बर एक रक्षा सूत्र लेकर के भक्त प्रहलाद आज कहे बर लगिस कि हे काले भगवान, हम आपको लाल धागा बांध रहे हैं, आप हमको कृपा करो। और जोरदार आज बुलाए बर भगवान ला लगिस। बोलो राधे राधे। राधे राधे। काला ठाकुर, काला ठाकुर, मो काला ठाकुर, बांधिबि तो पाई पादे घुंघुर, पादे घुंघुर। काला ठाकुर, मो काला ठाकुर, काला ठाकुर, मो काला ठाकुर, बांधिबि तो पाई पादे घुंघुर, पादे घुंघुर। बांधिबि तो पाई पादे घुंघुर, पादे घुंघुर। काला ठाकुर, मो काला ठाकुर, काला ठाकुर, मो काला ठाकुर, बांधिबि तो पाई पादे घुंघुर, पादे घुंघुर। बांधिबि तो पाई पादे घुंघुर, आदे राम। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय हो, जय हो। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से। গোপী পরি নাচিবি মো কেতে ভঙ্গি রে, শ্রী গীত গোবিন্দ গাই প্রাণ সঙ্গী রে। গোপী পরি নাচিবি মো কেতে ভঙ্গি রে, শ্রী গীত গোবিন্দ গাই প্রাণ সঙ্গী রে। নিতি দেখিবি, নিতি দেখিবি নয়নে তোর। মন লোভ বেশ বড় সিঙ্গার, কলা ঠাকুর, কলা ঠাকুর, ମୋ କଲା ଠାକୁର, କଲା ଠାକୁର, ସେ ମୋ କଲା ଠାକୁର। ବାନ୍ଧିବି ତୋ ପାଇଁ ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର, ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର। ବାନ୍ଧିବି ତୋ ପାଇଁ ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର, ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର। दोनों हाथ उठा के बड़े भाव से प्यारे ताली की सेवा से जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। ତୁହି ତ ସରିଛୁ ପଡ଼ା ରସିକ ବଣେ, ତୋ ପରା ମୁଁ ଦେଖି ନାହିଁ ରସିକ ଜଣେ। ଓ ତୁହି ତ ସରିଛୁ ପଡ଼ା ରସିକ ବଣେ, ତୋ ପରା ମୁଁ ଦେଖି ନାହିଁ ରସିକ ଜଣେ। ପ୍ରେମ ଫାଶରେ, ପ୍ରେମ ଫାଶରେ ବାନ୍ଧି ଦେ ମତେ। ନିତି ଚୁମିବି ତୋ ରଙ୍ଗା ଅଧର, କଲା ଠାକୁର। ନିତି ଚୁମିବି ତୋ ରଙ୍ଗା ଅଧର, କଲା ଠାକୁର, କଲା ଠାକୁର, ମୋ କଲା ଠାକୁର, କଲା ଠାକୁର, ମୋ କଲା ଠାକୁର। ବାନ୍ଧିବି ତୋ ପାଇଁ ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର, ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର। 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 କଲା ଠାକୁର, ମୋ କଲା ଠାକୁର, ବାନ୍ଧିବି ତୋ ପାଇଁ ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର, ପାଦେ ଘୁଙ୍ଗୁର। प्रेम से बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्त प्रहलाद के कीर्तन ला देख करके नरसिंह भगवान प्रसन्न हो गे और भक्त प्रहलाद ला किहिन, बेटा, ये जतकी भी दुनिया में भक्त हे, सब भक्त ले तोला शिरोमणि भक्त के दर्जा दिया जाही। दर्जा दिया जाही। इस श्रीमद् भागवत में भागवत रत्न माना गिसे भक्त प्रहलाद ला। बोलिए भक्त प्रहलाद की जय हो। लेकिन एकर गर्भाधान संस्कार होय रहिस। जो 10 संस्कार हमर भारतीय संस्कृति में हे, वो पहला नंबर संस्कार के नाम हे गर्भाधान संस्कार। बच्चा जब 3 महीना के गर्भ में होय रथे, तो माँ ला कर्ण मंत्र दे करके ओकर गर्भ के बच्चा ला पवित्र किया जाथे। आजकल एक संस्कार लुका गे, हाँ, सरहा रोटी वाला संस्कार चालू हो गे। श्रीमद् भागवत में लिखा है, पहले बेटी गर्भवती हो जाए तो ओकर पिताजी ओकर बर घी लेके जाए, शुद्ध देसी गाय के घी। अउ ओकर मइके के मन जतकी घी दें, ओकर ले डबल घी ओकर ससुराल के मन दें। हाँ जी, अउ तीसरा महीना ले 9 महीना तक घी खा के गर्भ के लइका ला सुसज्जित करे। अउ लइका जन्मे के बाद ओकर नामकरण संत के मुख से दिया जाए। आजकल कोई संत मन के नाम से देना नहीं है, टीवी देख के देना है लइका के नाम। हाँ, टीवी देख के चलही। हाँ, एक ठन बाबू हो जाही तो डुग्गू दे दे, नोनी होही तो नायरा दे दे। चल, सीरियल जिंदाबाद। संत मन जोन नाम ला दे दे रथे, संत मन जोन ला आशीर्वाद दे दे रथे, वो श्रापित हो जाए रथे, वो आशीर्वाद हो जाए रथे, वो अटल हो जाथे। भक्त प्रहलाद ला 52 प्रकार मारे के बाद भी संत मन के जो कवच रहिस, आशीर्वाद रहिस, ओहर अटूट हो गे। संत मन के आशीर्वाद बेकार जाने वाला नोहे, बेकार जाने वाला नोहे। कभी शेर के साथ में, कभी शेर के साथ में लोमड़ी को जाते न देखी, कभी संतों की वाणी को निष्फल होते ना देखी। संत मन के वाणी जो रथे वो निष्फल नहीं होय। और कभू भी शेर के संग में लोमड़ी जान नहीं सके। ऐसे संत के वाणी कभू भी निष्फल जान नहीं सके। नहीं सके। ये संत मन के महिमा है। पहले के आदमी मन अपन जीवन में एक संत ला महत्व देत रहिन। वो संत ला अपन के कहना चाहिए प्रणेता मानत रहिन। अपन के लक्ष्य निर्माण करे में ओला ध्यान देत रहिन। अब आजकल कोई संत जीवन में नहीं है, ओकर बर समस्या मन के अंत नहीं होथे, समस्या और बढ़ते बढ़ते जात हे। अपन के जीवन में एक संत रखो, और जब तक संत नहीं रखियो, तब तक कुछ काम बनने वाला नहीं है। नहीं है। और संत आ जाए जीवन में तो बहुत बड़े बड़े काम बन जाही। बोलो राधे राधे। राधे राधे। एक युवा लड़की, एक युवान लड़की संत के पास में जा करके कर्ण मंत्र लिस। संत ला बोलिस, बाबा जी, गुरु दक्षिणा में कुछ लोगे तो ले जाओ। संत जी बोले, बिटिया, शादी करके जब जाओगी तो पहली रात हमारे पास आ जाना। एक बार और सुन लो। संत महात्मा करा एक युवान लड़की, एक युवा लड़की कर्ण मंत्र लीस, बोलिस, महाराज जी, दक्षिणा ले लो। संत महात्मा बोले, जब शादी होके जाओगी तो पहले रात हमारे पास आ जाना, हम आपको सत्संग सुना देंगे, सत्संग सुना देंगे। लड़की बोलिस, ठीक है। अब कुछ दिन के बाद में ओकर विवाह हो गे, शादी हो गे, पति के पास में प्रवेश करिस। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। पहली ही रात जब होइस तो पति ला बोलिस, स्वामी, मैं जुबान दे के आए हूँ, मोला संत के पास में आज सत्संग सुने बर जाना है। ओकर पति बोलिस, ऐसा कोई सत्संग करता है? आज तो विवाह है, आज तो पहली ही रात्रि है और तू चले जाएगी? तू चले जाएगी तो मैं साथ में नहीं रखूंगा, तू नहीं जाएगी, नहीं जाएगी। और नहीं गीस। और का होइस? पहली ही रात्रि के दिन ओकर पति के अंत हो गे, पति गुजर गे, पति गुजर गे अर्धरात्रि के। अब संत के बात ला याद लागे, सब रोना गाना करिन। वो गांव के मन कुछ बुद्धिजीवी रिहिन, बोलिन, अरे, हमर बहू और बेटा में कुछ अनबन होत रहिस रात के, पूछा जाए। ये बहू कुछ अनबन तो ना बोल दिस, हमर लड़का कुछ गलत सेवन तो नहीं कर दिस? पूछा जाए, कइसे बहू, स्वस्थ रहिस हमर बेटा? त कछु बोल तो नहीं दे ना, कछु कर तो नहीं दे ना? बोलिस, करे रहतेंव लेकिन करन नहीं देंव। मोला संत जी के आशीर्वाद रिहिस और बोले रिहिस, बेटी, पहले रात्रि में सत्संग करे बर आ जाबे। मैं एमन ला बहुत कहेंव लेकिन नहीं मानिन। तो बोलिन, अभी तो रात्रि नहीं गुजरे हे, रात के केवल तो 12 बजे हे, अभी लाश ला लेकर के सत्संग किया जाए। अगर वो भी संत होही तो कुछ न कुछ तो कृपा कर दिही, कृपा तो कर दिही। लाश ला पकड़ करके संत के वीरान आश्रम में, सुनसान में पहुंचा गे। संत देखिस और चेली बेटी ला डांटिस, मैं बोला था, तेरे को बोला था, बोला था ले आना बोल के, नहीं ले आई, दक्षिणा दे नहीं सकी, भाग जा यहां से, निकल यहां से, भाग यहां से। तुम्हारे ज्योतिष में लिखा है कि पहली रात्रि के दिन या तो तू मरेगी या तो तेरा पति मरेगा। पति मरेगा। मैं जान रहा था, इसी चीज को बोला था, मानती नहीं है तू, भाग यहां से। वो चेली बेटी ला भगा दिस, वो भाग गिस। अउ मैं बतावंव, जो चीज ला भगवान दे नहीं सके, वो चीज ला संत दे देथे। जोन चीज ला भले ही भगवान के लिखा हर मेटा जाथे, लेकिन संत के लिखा हर मेटने वाला नहीं है। नहीं है। भक्त के लिखा मेटने वाला नहीं है। संत जी वो लाश ला पकड़िस, लाश ला पकड़ करके भगवान नाम संकीर्तन करिस। भगवान नाम संकीर्तन के अतकी ताकत हे कि वो लाश भी नाचे बर लगिस अउ जिंदा हो गिस, जिंदा हो गिस, जिंदा हो गिस। अब जैसे ही जिंदा होइस तो बोलिस, नहीं, नहीं, मोला तो घर जाना है, मोर तो शादी होइस हे, आज तो पहली रात्रि है, मोला तो जाना चाहिए। बोलिस, मरेगा, अब तू जा। नहीं, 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 मैं मरा नहीं था, मैं ऐसे बेहोश हो गया था। कोई मुर्दा को कोई कैसे बचा सकता है? मैं जाऊंगा, मैं नहीं रहूंगा। इसको विश्वास नहीं करता साधु संतों को मैं। जाबे त जा। रात के 2 बजे हे, प्रवेश करिस ओकर पत्नी के पास में। जैसे ही पत्नी के पास में गिस, ओकर चेली बेटी, ओकर पत्नी मर गिस। मर गिस। अब क्या किया जाए? घर वाले बोलिन, बेटा, ये का नाटक होत हे? बोलिस, वैद्य को बुलाओ, डॉक्टर को बुलाओ, सब ला बोलिन, बोलिन, ये मृत्यु घोषित हो गिस हे, मर गिस हे, एला कोई बचा नहीं सके। नहीं सके। नहीं, वो संत के पास ले जाना चाहिए। पुनः बेटी ला संत के पास में ले आ गिस और संत महात्मा पुनः नाम दान सुना करके पुनः ओला जीवित करा दिस। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जीवित हो गए, जीवित हो गए। एक बार और सुन लो, जीवित हो गए। दोनों हाथ ऊपर उठा के बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। जीवित हो गए, जीवित हो गए और दोनों प्रण कर दीन कि आज ले हमन पति पत्नी के रूप में नहीं रहन, आज ले हमन एक दोस्त की तरह, एक कहना चाहिए मित्र की तरह जीवन बिताबो और आज ले घर नहीं जान, संत के चरण में रबो और संत के चरण में सेवक और सेविका बन के अपन के जीवन ला बिता दे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय हो। यहाँ से 10-12 किलोमीटर दूर में एक आश्रम है, तरेकेला। तरेकेला कुटी है। आज ले 45-50 साल के पहले एक संत महात्मा जी रहिन, जाकर नाम सुखदेव। वो उड़ीसा के रहने वाला है। हाँ, सहदेव भाई, वो उड़ीसा के रहने वाला है। एक दिन उड़ीसा में उल्टी टट्टी, हैजा आइस। वो संत जी 4-5 साल के रहिन, ओकर बहन एक ठो मर गे, ओकर भाई एक ठो मर गे, ओकर पिताजी मर गे, ओकर माताजी मर गे। वो संत 5 साल के रहे, रो रो के आए। सबला उठाए, माँ खाए बर दे, बाबूजी खाए बर दे, लाश मन कभू खाए बर दी। खाए बर नहीं दे। तब गांव वाला मन बताइन, तोर माँ चले गे, तोर बाबूजी चले गे, भाई चले गे, सब चले गे। करोड़ों के संपत्ति ला दान दे करके काशी चले गे। काशी में संत हो गे और संत होए के बाद तरेकेला में आ गे। और तरेकेला में ओकर कुटी हे और 12 एकड़ जमीन सिदार परिवार के मन दान दिन हे। ताली बजाओ एक बार जोरदार। वो संत जी के पास में जो जाए तो चेहरा ला देख के बता दे, बेटा ऐसे होने वाला है, तोला ऐसे होने वाला है। अगर मान जाओ तो ठीक, न मानो तो ठीक। ठीक। चलो, आज ले 40-45 साल के पहले ओला कोई देखे होही या नहीं देखे होही, ये 2018 के बात है, 2017 या 18 में ओकर शिष्य रिहिस माधव दास। माधव दास ओकर शिष्य रिहिस। एक बार जो चीज बोल दे, वो अकाट्य बात है, अकाट्य बात है, कभू आन होने वाला नहीं है। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। इतना ज्योतिष जानत रहिस, इतना ज्योतिष जानत रहिस, एक दिन ज्योतिष देखते देखते अपन के ज्योतिष देख डारिस। तरेकेला वाले माधव दास ज्योतिष देखते देखते अपन के ज्योतिष देख डारिस, लिखाय रहिस 55 साल में मृत्यु। 55 साल होइस, शरीर काला पड़ गे और माधव दास जी 2017 या 18 में चले गे। चले गे। मुनि मन जोन रथे, साधक मन जोन रथे, संत मन जोन रथे, महात्मा मन जोन रथे, अनहोनी घटना ला देख डारथे। हाँ, वो साधक मन ला जाकर के सेवा करना चाहिए, जाकर के कृपा करना चाहिए, कृपा पात्र बनना चाहिए। बोलो राधे राधे। राधे राधे। सुरेन गौंटिया ला पूछो, हमर बीहड़ जंगल में, बीहड़ जंगल में संत जी रथे, महात्मा जी, बीहड़ जंगल में, बहुत बीहड़ जंगल में महात्मा गुरुदेव जी रथे। एक दिन बोलिन, बेटा रात के 12 बजे आना, कुछ ज्ञान बताऊंगा। हमन सावन के महीना नदी नहा करके गुरुदेव के पास में गेन, साथ में सोए हन, बहुत बड़े बड़े सांप मन, कल भेंटे रहो ना? हो। हाँ, घूमन नहीं जहा बेटा हो रथिया, कल एक अजगर पार करे हे, जंगल में आग लगे ना, इतना बड़ा अजगर, पूरा यहाँ से यहाँ, रोड के पार से वो पार। वो पार, इतना बड़ा अजगर। वैसे बड़े बड़े सांप मन और बड़े बड़े भालू मन। भालू मन आकर के संत के शरीर ला चाटत रहे रात के। मैं उठें देखें, मैं बोलें, ये तो मरही, हमन ला भी मारही। मैं बोलें, संत महात्मा, हमको छुट्टी देंगे, मैं इहाँ नहीं रहूँ। कांजे नहीं रहो मिश्रा बा? अरे भाई, एड़की एड़की नाग सांप मने, कोलेट सांप मने, भालू मने इटा काଣା କରୁଛନ୍? ବୋଲିସ୍, ମିଶ୍ରା, ଆମର ସାଙ୍ଗ ଇଟା ମନେ ଆନ୍, ତୁମର ସାଙ୍ଗ ମୁନୁଷ ମନେ ଆନ୍, ବୋଲେ ଆମର ସାଙ୍ଗ ଇଟା ମନେ ଆନ୍। आप दुनिया के साथ में साथ होते हो, हम इनके साथ में साथ हो जाते हैं। मैं कहें, ये फक्कड़ साधु नोहे, ये परमानेंट साधु हे, ये एक नंबर साधु हे, ये सत्यवादी साधु हे, ये अहिंसक साधु हे। 30 तारीख के वहां भी सत्संग होने वाला है। 30 तारीख के वहां भी सत्संग होने वाला है। एक भागवत कथा रहिस, कैंसिल करा देन, जा तेरी भागवत कथा की। हाँ, नहीं जाएंगे भागवत कथा में। कहाँ जाएंगे? संत दर्शन में। जोन जोन ला जाना है, वैसने एक नंबर संत के दर्शन करना है, तो बलौदा ले 5 किलोमीटर दूर में है, सरईपाली ले 15-17 किलोमीटर दूर में होही। एक बार जीवन में ऐसे उन्मुक्त संत के, विषय ले अंतर होकर के जोन संत है, ओकर दर्शन करो। कभी कभी आथे राधे के परछी में एको रथिया, हमर सुरेंद्र गौंटिया के परछी में एको रथिया रुकथे। बोलो संत महात्मा की जय हो। बोलो संत महात्मा की जय हो। कहे के अर्थ, जब भक्त प्रहलाद जब गर्भ में रिहिस तो ओकर गर्भाधान संस्कार किया गया रिहिस। अउ आज लइका मन के गर्भाधान संस्कार नहीं होथे, नामकरण संस्कार नहीं होथे, अन्नप्राशन संस्कार नहीं होथे, चूड़ाकरण संस्कार नहीं होथे। बताओ, वेदाध्ययन संस्कार नहीं होथे। आजकल के संस्कार थोड़े। विवाह का ए बताओ, विवाह का ए? बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। दई देवा मा तुम्हर झी के रोज दिन लगी। आएगी? नइ आसे। ये लइका देखो, 17 साल में भागवत के कृपा से, ये मन के घर में भगवत भगवान के कृपा से 17 साल के बाद बेटी आइसे। जोरदार ताली बजाओ, जीरा डबरी। बोलो राधे राधे। राधे राधे। काय नाव हे गो? हैं? दिव्या साहू, मोर ना देबो? देबो, दिव्या गुटे राशि, मोरेच नाम में राख दिन हे। बहुत बढ़िया, बन जा, बहुत बढ़िया। तुम्हर जी विद्वान बनो, गुणवान बनो, धनवान बनो, ऊर्जावान बनो। देखुच हो केते होशियार हे जे, पैसा दीसे मने ओकर बदला केला गोटे लइके जाही। भगवान मनोकामना पूर्ण करें। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। संत महात्मा के द्वारा गर्भाधान संस्कार किया गे रहिस। और जब बच्चा जन्मिस तो जन्मे के बाद में नारद के द्वारा नामकरण किया गे रहिस। आजकल नामकरण करना भूल गेन न। कोई ईमानदारी से बता दो, नामकरण कैसे करत हैं? बामन देवता ला बलाथे, 50 रुपया दे दे, एक थारी चौर, मोर लइका के नाव दे दे, चिंकी, या तो मिंकी, या तो पिंकी, या तो डिम्पल। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। नामकरण कर अवसर जानी, जानी। नृप पठए बोली मुनि ज्ञानी। मुनि मन ला बला करके कांस के थाली लेथे। बोलो राधे राधे। राधे राधे। आ हे माँ बेटा, हाँ, हे माँ बेटा, अउ तोर नाव? रेशमी। हाँ, बहुत बढ़िया। रेशमी अउ हेमा बेटा, रेशम की डोर और हेमा की धागा, सोना के डोर। वाह, बहुत बढ़िया, जोरदार ताली बजाओ भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब काकरो घर में लइका हो जाए तो नारद जी भक्त प्रहलाद के नामकरण जैसे करे रहिस, मैं आप ला वैसे नामकरण बतात हूँ, वैसे नामकरण करना है। पहले महाराज ला बुला करके ओकर माता पिता ला बिठाल करके पूजा कराओ, पूजा। पूजा करे के बाद में एक कांस के थाली में चंदन में महाराज गुप्त में ओकर नाम लिख दें। अब वो थाली ला फूल में या फिर चावल में ढक दो। ढके के बाद में जितकी भी ज्येष्ठ आदमी हैं, बड़े आदमी हैं, ओला सब आशीर्वाद दो। आशीर्वाद दे के बाद वो चावल ला या फूल ला भगवान में अर्पण कर दो। ओकर बाद चंदन में लिखाए रही, चंदन में अपन नाम पढ़ो, कृष्णा, सरिता, गीता, आर्या, दुर्गा, जया, चाद्या, त्रिनेत्रा, हीरा, पारस, पढ़ो नाम। अब नामकरण हो जाए, गीता, सीता, सीमा, रीता, और का का हो जाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। ओकर बाद लइका के आरती करो, लइका के आरती करो। करी आरती न्योछावर करही, और बार बार शिशु चरणही परही। लइका ला जोहार करो। न जाने वो देवता रिहिस, ऋषि रिहिस, महात्मा रिहिस, संत रिहिस, भगवान के समान तुम्हर घर में अइसे तुम्हर कुल ला पवित्र करने वाला है। अब ओकर जीभ में पंचामृत में ओम लिखो। ऐसे करे ले लइका आजीवन जिंदगी भर मांस नहीं खाए और शराब नहीं पिए। ये श्रीमद् भागवत के प्रमाणित बात है। अब आजकल तो उल्टा करत हो, लइका जनमिस, रोइस ता, ए, बनाए मन चिटी ले आन रे, लइका ला चटा दे, चूरना नहीं होय, चूरना। मरबे मन पीही ता बोतल बोतल। मतवार होही, माँ बाप ला मारही तहाँ। गवा जाबे तहाँ। ऐसे मत करो लइका मन ला, लइका मन ला सुधारो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भारती डड़सेना जी के द्वारा कथा अर्पण। भगवान हर मनोकामना पूर्ण करें। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। संत आगे जीवन में तो सब समस्या के अंत हो गे। अंत हो गे। अउ संत मन कड़कहा नहीं रहे, संत मन नहीं कड़के, संत मन गुस्सा नहीं करे। नहीं करे। भक्त प्रहलाद के उद्धार हो गे, हिरण्यकश्यपु के भी उद्धार हो गे। अउ पंजाब के कादियान शहर में नरसिंह भगवान के अवतार होय रहिस, ओकर बर नाम के आगे सब सिंह जोड़थे, बलवंत सिंह, नरवंत सिंह, वहां तहूं घले रहिते के ले राजेश सिंह, तिलक सिंह, मुकुंद सिंह, तहूं जन्मे रहते वहां तो नरेंद्र सिंह, महूं जन्मे रहते तो देवराज सिंह, हाँ, तहूं जन्मे रहते तो राधे सिंह, जयराम सिंह, आकाश सिंह, मुकेश सिंह होय रहतिस वहां। इकरा पटेल, नायक, चौधरी हो गे हन। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। अपने अपने गुरु गोविंद की जय हो। पुनः परीक्षित महाराज ला सुखदेव भगवान एक और कथा की ओर ले चलिस। पूर्व काल में त्रिकूट नामक पर्वत रिहिस। पर्वत में एक हाथी रहत रिहिस परिवार के सहित में। अइसन बैसाख महीना में हाथी ला एक दिन प्यास लगिस, गंडकी नदी ला पानी पिए बर गिस। अउ हाथी मन कति कर पानी पीथे? पेट घुस के पानी पीथे भीतर में। हाँ, घुस के पानी पीथे। घुस के जब पानी पियत रिहिस तो पानी के भीतर में रिहिस मगरमच्छ। मगरमच्छ पकड़ लिस अउ दोनों के लड़ाई हो गे। ध्यान दो, हाथी अउ मगरमच्छ के पानी के भीतर में लड़ाई हो गे, कोन जीतही बता तो पिंकी? एक घाव और सुन ले, बोलो राधे राधे। राधे राधे। तैं बता हीरा बेटा, तैं बता, हाथी मरत हे प्यास में अउ मगर मरत हे भूख में। भूख में। पानी पिये ल गिस हाथी, पानी के भीतर में मगरमच्छ पकड़ लिस, दोनों के झगड़ा मारपीट हो गिस, कोन जीतही? मैं जीतिहूं कथस का? नेहा भाग गे, तैं बता बेटा कोन जीतही? मगरमच्छ जीतही। फोन करके पूछे हस, कइसे जीतही बता? हाँ, काबर पानी भीतर के जनते, वाह, बहुत बढ़िया सुनत हस, ताली बजाओ लइका बर। हाँ, ऐसे सुनना चाहिए। ताकत काकर में ज्यादा रथे? हाथी में, लेकिन पानी भीतर के जीव कोन हे? मगरमच्छ। मगरमच्छ, ओकर बर जीतही मगरमच्छ। मगरमच्छ। Thank you very much, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बोली वृंदावन बिहारी लाल की जय हो। अब हाथी के पांव ल पकड़ लिस मगरमच्छ, दुनों के झगड़ा होइस, परिवार भाग गिस। अउ दुख के समय में परिवार साथ देने वाला नहीं है। नहीं है। सुख के सब साथी, दुख में ना कोई, मेरा राम तेरा नाम एक सहारा हो। सुख में सब आथे भंडारा खाए बर, लेकिन दुख के समय में कोई आने वाला नहीं है। नहीं है। अउ हाथी बुलाइस, भगवान रक्षा करो, रक्षा करो, रक्षा करो। भगवान ला पांच चीज बहुत प्रिय है। पहला पत्र, दूसरा पुष्प, तीसरा जल, अउ ओकर बाद फल, ओकर बाद साष्टांग प्रणाम। बोलिस भगवान, जल भीतर में हो, जितना जल चाहिए ले ले। पत्र मने करपत्र, हाथ जोड़ के विनती करत हूँ। पुष्प, तोर बर फूल के माला बिहाने हो, ले ले। अउ भगवान आत्मसमर्पण, आज ले बाँच जहाँ तो बाँच जहाँ, लेकिन एक बार बचा ले। कैसे तुम गणिका के अवगुण गिने नाथ, कैसे तुम भीलनी के जूठी बेर खाए हो, कैसे तुम सुदामा के छिन्न में दरिद्र हरे, कैसे तुम उग्रसेन बंदी ते छुड़ाए हो। मेरी टेर बती देर कान मुंदी लीनो नाथ, तो दीन बंधु दीननाथ काहे को कहाए हो। तुम दीन के दीन दरिद्र के नाथ हो, तो दया भी करो प्रभु, कभी ना कभी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। भगवान ला कोन बलाथे? हाथी। हाथी बलाथे। भगवान आइन और चक्र में मगरमच्छ ला मार दिन। मगरमच्छ मुक्ति होकर के भगवान के धाम चले गे। बाद में हाथी प्राण छोड़ करके भगवान के धाम चले गे। चले गे। पहले कोन बलाय रहिस भगवान ला? हाथी बलाय रहिस। मुक्ति कोन होइस? मगर। काबर? अरे भाई, पिंकी बलाए, पिंकी कहत हे मोला आघू खाना चाहिए और पिंकी ला न दे करके देबो महाराज ला आघू दो। बुला रही हो आप और नाम पकड़ के किसी का अनिता, अनिता आ जाओ, और अनिता नहीं आकर के सरिता आ रही है, तो बेवकूफ बनाना है ये। कैसे? अर्जी भैया, मैं बुलात हूँ अर्जी भैया ला, और अर्जी भैया ना आके सहदेव आत हे। बुलाए थे भोजो राम, लेकिन मुक्ति हो रहे हैं विजय भैया। कुछ तो कारण होही। बोलो राधे राधे। राधे राधे। हाथी जब बुलाइस, चक्कर में भगवान मगरमच्छ ला मारिन, तो हाथी प्रश्न पूछिस, प्रभु, बुलाया तो पहले मैं था, लेकिन आपने मगरमच्छ को मारकर गति तो उसको दे दिया, क्या कारण है? तब भगवान मुस्कुरा के बोलिन, जो मुझे पकड़ता है उसको बाद में देखता हूँ, लेकिन जो भक्त को पकड़ता है उसको सबसे पहले मुक्ति दे देता हूँ। तू मेरा भगत है, हाथी तू मेरा भगत है, और हाथी के पैर को कौन पकड़ा था? मगरमच्छ पकड़ा था। तो भगवान ला छोड़ो और कोन ला पकड़ो? संत ला पकड़ो। अगर संत के पैर पकड़िहो तो भगवान के पास अति जल्दी पहुंच जहा। पहुंच जहा। हाँ, पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से जय जय। हरि बोल। धरी है पाप की गठरी हमारे सर पे ये भारी। धरी है पाप की गठरी हमारे सर पे ये भारी। वजन पापों का है भारी, वजन पापों का है भारी, इसे कैसे उठाएंगे? पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। दोनों हाथ उठा के बड़े भाव से ताली की सेवा से सभी प्रेम से। जय जय। हरि बोल। एक बार दोनों हाथ उठा के बड़े प्रेम से ताली की सेवा से। जय जय। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठे हैं। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठे हैं। जमाने की तरफ देखो, जमाने की तरफ देखो, इसे कैसे निभाएंगे? पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। बोलिए बनवारी भगवान की जय हो। और ये दोनों पूर्व काल में ब्राह्मण देवता रहिन। जजमान घर ले बहुत दान पुण्य पा करके दोनों भाई के झगड़ा हो गे। बड़े वाले किहिस गुरु ला दिया जाए और छोटे वाले किहिस माता पिता ला दिया जाए। माता पिता ला दिया जाए। दोनों में झगड़ा हो गे भाई भाई में। संपत्ति जो दान में मिले रहिस, ओला बड़े वाला बोलिस गुरु को दिया जाए और छोटे वाला बोलिस माता पिता को दिया जाए। माता पिता को दिया जाए। दोनों में बहुत तनातानी झगड़ा हो गे। बड़े वाला छोटे ला बोलिस, महामूर्ख कहीं का, जा मगरमच्छ हो जा। बोलिस, तैं मोला गाली दे के श्राप देथस, जा हाथी हो जा। एक दूसरे ला श्राप दीन, भगवान आकाशवाणी देववाणी करीन, दोनों के मुक्ति हो जही, दोनों ला मैं तारे बर आ जहां। और आज भगवान तारे बर आगे। आगे। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। माता पिता और गुरु में न कोई छोटे न कोई बड़े। बड़े। आज मोर मामूर जेते पैसा सबो छुआ सारिन बा। हाँ, साकेत बेटा हमर बसना से आए हैं, बहुत विद्वान बने। धूपतो बैम पुष्पम च मौरग वृषिवाहनम अक्षिप घोरी भोगम च चषि कबीत लेपनम तेन विभूषिता हे पंच देवता कुर्वन्तु ते। पंच देवता वो बालक ला आयुष्मान बनाए, विद्वान बनाए, गुणवान बनाए। एक बार राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। और आज की कथा यहीं पर विराम। विराम। और कल की कथा में हम और आप इसी पंडाल, इसी सुनहली रंगमंच में सुनेंगे वामन अवतार, राम अवतार, श्री कृष्ण अवतार। श्री कृष्ण अवतार। कल सबको निवेदन है, निवेदन कोन कोन मानही, हाथ ऊपर करो। दोनों हाथ, जाकर दोनों हाथ हे, हाथ देखाव, जाकर नहीं हे तेकर का करबो? हाँ, ठीक। अउ ये दादा भैया मन कोन कोन मानही हो मोर निवेदन ला, हाथ ऊपर करके बताओ। अच्छा, जोरदार ताली बजाओ, जोरदार ताली बजाओ। घर में जब कोई बच्चा हो जाथे तो टिप टाप के पहिन के आथे। जतकी महतारी मन काल पुराना वाला नी चले, नावा वाला बिल्कुल चकाचक पहिन के आए। बजाओ ताली। अउ जतकी छोकरा पिला मन काल पैंट पहिन के आगे ओतनी बने, मंडली में खोलवा दिहूं मैं। धोती पहिन के आओ। अब हाथ तो ऊपर करिन हे, देखे हो ना? तुमन झूठ बोल दियो घूस खा के, लेकिन हमर यूट्यूब चलत हे, 1000 आदमी देखत हे। अउ मैं बताऊं, आज 4 दिन में कम से कम 700-800 आदमी डेली मोबाइल में मैसेज आत हे। पूरा मोबाइल में स्विच ऑफ करके साइलेंट मोड करके रखथंव, 700-800 आदमी हैंग मारत हे, वहां से दिखत हे तो देख लो, उतना आदमी देखत हे। देखथंव मैं काल कतक धोती पहिन के आ, भले ही तोलगी में पथरा बांधे बर लागे। ठीक है, अउ हमर मुख्य जजमान अजय भाई से भी निवेदन है कि कल धोती पहन के आओ। 1 लाख धोती कोन करा मिलही कहिके मोला चिंता पड़ जात हे। भंवरपुर के फिर देवांगन घला फोन किया जाए। हमर ओड़िया मन कोई यज्ञ में बैठथे ना, रीत बेटा, सुन रही हो? यज्ञ में हमारे ओड़िया कास्ट में, ओड़िया बेल्ट में जो लोग बैठते हैं, सब सामग्री उनके ससुराल वाले देते हैं। समझत हस? त जतकी तोर पापा पिंधही, 7 दिन कोन दिही बता? मौसी कथस का? तोर नानी दादा? हाँ, जोरदार ताली, जोरदार ताली। बहुत बढ़िया। हाँ, सब ला धोती पिन के आना है, माता मन ला नया नया पिन के आना है। कल सब घर ले फुग्गा आना चाहिए, चॉकलेट आना चाहिए, बिस्किट आना चाहिए, मिक्सचर आना चाहिए। करेंगे मेरे बाप। हाँ, वो बताने आया है, काली कमली वाले को गाना नहीं गा रहे हो बोल रहा है, क्योंकि वो स्वयं काला पहना है, दीदी को भी काली पहना के आया है। हाँ, काली कमली वाली है ना? ठीक, जोरदार ताली बजाओ भाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बोलो राधे राधे। राधे राधे। अउ सबके घर ले काल बिस्किट आना चाहिए, चॉकलेट आना चाहिए, बढ़िया सुंदर सा फल वल आना चाहिए। कल बाल बच्चा मन खुश हो जाही अउ कल सबके घर से आना चाहिए। कहत कि भगवान बर साग भात आगे। बजाओ ताली एक बार जोरदार। अउ बिना आरती के कोई नहीं जाएगा। आरती के पहले भागने से पाप होता है। हाँ, कोई मत खा, कोई मत जा। चलो सब खड़े हो जाओ, अब खड़े हो जाओ, एक भजन के आनंद लेबो। अपन अपन जगह में खड़े हो जाओ। पुरुष वर्ग मन थोड़े आगे आ जाओ। प्रसाद खा के जा। ओ गुरुजी, नमस्ते, नमस्ते। हमर भैरवपुर से हमर परम सम्माननीय हमर गुरुजी गुणसागर गुरुजी के द्वारा 151 रुपया के कथा अर्पण अइसे, एक बार जोरदार ताली से स्वागत हो। गुरुजी, प्रसाद खा के ही जाना है, बिना प्रसाद खा के जाना नहीं है। और हमर परम सम्मानी वही भैरवपुर से हमर परम सम्मानी गोपी चाचा के द्वारा भी 501 रुपया के कथा अर्पण अइसे, एक बार जोरदार ताली से स्वागत हो। और दोनों हाथ एक बार उठा के बोलो, राधे राधे। राधे राधे। कम से कम कहाँ जाना चाहिए? जगदीशपुर। हैं? कहाँ जाना चाहिए मैया? सावित्रीपुर। हाँ, चलो, राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। कम से कम जाना चाहिए। कहाँ जाना चाहिए बेटा? इतना चिल्लाएंगे कि कहाँ जाना चाहिए? कलयुग में जाना चाहिए कहते। तो आप कहाँ हो? सतयुग में? हाँ, पूरा कलयुग सुनना चाहिए। ठीक ठीक, रायगढ़ तक जाना चाहिए। ठीक है, बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। वृंदावने आ रे कान्हो, वृंदावने आ। ए बाबू मन, तुमन कुर्सी में काबर बैठे हो रे? का करिहो? चलो, चलो, इधर आओ, चलो। चलो, चलो, चलो। एमन फोटोग्राफर बन जाहा तो फोटोग्राफर कोन बनही? चलो। वृंदावने आ रे कान्हो, वृंदावने आ। हँसी हँसी लुकी लुकी, हँसी हँसी लुकी लुकी दही चूरी दही खा। आ, आ, आ। वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ, वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ, वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ, वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ। लुकी लुकी आसे करी हो, लुकी लुकी आसे करी दही चोरी करी खा। आ, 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 वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ, ए कान्हो वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ। एक बार दोनों हाथ उठा के बड़े भाव से हरि बोल बोल, हरि बोल बोल, हरि बोल बोल। जय हो। राधे राधे। जय हो। हरि बोल। जय जय। राम बलराम रे कान्हो तुहि घनश्याम रे कान्हो तुहि घनश्याम। जुगे जुगे उड़िथिबा तोर बड़ नाम। हाय रे कान्हो, रे कान्हो, रे कान्हो आ। हाय रे कान्हो, रे कान्हो, रे कान्हो आ। राम बलराम रे कान्हो तुहि घनश्याम रे कान्हो तुहि घनश्याम। जुगे जुगे उड़िथिबा तोर बड़ नाम। द्रौपदी डाकुछे तोते हो, ए द्रौपदी डाकुछे तोते हस्तिनाकु आ। आ, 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 वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ, ए कान्हो वृंदावने आ रे कान्हो वृंदावने आ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से। कोन कोन नी नाचत हो गो? हाथ ऊपर करो। देखो तो, मोला भंडारा के मन आदेश दिन हे, जोन नाचही महाराज ओला पताली चटनी देबो। अउ जोन जोन ला पताली चटनी चाहिए, ओमन हाथ ऊपर करो। चलो, आज महतारी मन ला पताली चटनी अउ सब्जी नी चाहिए, कैसे नहीं? हाँ बेटा, कोन कोन ला चाहिए वो? अच्छा, बिना सब्जी के कोन कोन खाहा, हाथ ऊपर करो तो। हमर सरपंच साहब कहत हे, जोन नी नाचही के ले महतारी वंदना काट दिया जाए। देखो महतारी मन हाल डोल होले दव हो। देखो न मोर अंग देखो, नी जाने ले। राम बलराम रे कान्हो तुहि घनश्याम रे कान्हो तुहि घनश्याम। जुगे जुगे ओळखिबा तोर बड़ नाम। राम बलराम रे कान्हू, तुहि घनश्याम रे कान्हू, तुहि घनश्याम। जुगे जुगे ओळखिबा तोर बड़ नाम। द्रौपदी डाकुछे तोते हो, ए द्रौपदी डाकुछे तोते हस्तिना गुआ। आ, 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 ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ, ଏ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से जय जय। जय हो। हरि बोल बोलो, हरि बोल बोलो, हरि बोल हो। ଏ ପୂତନାକେ ମାରବା ପାଇଁ ଚଲି ଦେଲୁ ଚାଲ ରେ କାହ୍ନୁ, ଚଲି ଦେଲୁ ଚାଲ। କଂସକେ ତୁଇ ମାରି କରି କରି ଦେଲୁ କମାଲ। ପୂତନାକେ ମାରବା ପାଇଁ ଚଲି ଦେଲୁ ଚାଲ ରେ କାହ୍ନୁ, ଚଲି ଦେଲୁ ଚାଲ। କଂସକେ ତୁଇ ମାରି କରି କରି ଦେଲୁ କମାଲ। ଗୋପପୁର ଛାଡ଼ି କରି ହୋ, ଏ ଗୋପପୁର ଛାଡ଼ି କରି ମଥୁରା ନ ଯା। ଆ, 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 ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ, ଏ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। दोनों हाथ उठा के बड़े भाव से प्यारे, जय हो। हरि बोल। ରାମ ବଳରାମ ରେ କାହ୍ନୁ ତୁହି ଘନଶ୍ୟାମ ରେ କାହ୍ନୁ ତୁହି ଘନଶ୍ୟାମ। ଯୁଗେ ଯୁଗେ ଉଡ଼ିଥିବା ତୋର ବଡ଼ ନାମ। ଜୟ ହୋ। ରାମ ବଳରାମ ରେ କାହ୍ନୁ ତୁହି ଘନଶ୍ୟାମ ରେ କାହ୍ନୁ ତୁହି ଘନଶ୍ୟାମ। ଯୁଗେ ଯୁଗେ ଉଡ଼ିଥିବା ତୋର ବଡ଼ ନାମ। ଦ୍ରୌପଦୀ ଡାକୁଛେ ତତେ ହୋ, ଏ ଦ୍ରୌପଦୀ ଡାକୁଛେ ତତେ ହସ୍ତିନା ଗୁଆ। ଆ, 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 ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ, ଏ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ, ଏ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। ଏ ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। ବୃନ୍ଦାବନେ ଆ ରେ କାହ୍ନୁ ବୃନ୍ଦାବନେ ଆ। राधे राधे। राधे राधे। कोन ज्यादा कहत हे? छोकरा पिला मन के महतारी मन। रहा, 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 रहा वो। रहा तो तुमन कुछु नहीं कियो, हाँ, इमन ला कहन दो। देखो, तुंहर इज्जत, तुंहर इज्जत दांव में हे। अजय ला तो वोट दे के जिताए हो, मोला एक घा जिता दो, ऊपर में रोड बना दिहूं। तुमन कुछु नहीं कियो, उच मन ला नरियान दो, हाँ। बोलो राधे राधे। हुर्रा पेल दिस का रे कबे। कोई बात नहीं, तुमन कुछु नहीं किहो, अब तुंहर पाली हे। अब देखत हस, माइक में नरियाही। किरण बेदी आगे बुआ। हाँ, चलो, चालू कर दो, माइक वाला चालू कर दो, बटन चालू। हे, हे। हाँ, जीतना चाहिए ना, ठीक है। जनसंख्या में भी तुमन ज्यादा हो, खाए पिए में भी ज्यादा हो। हैं, आगू भंडारा कोन खाही बताओ? तो ज्यादा नरियाही कोन, ज्यादा नाचही कोन, ज्यादा झगड़ा कोन करही? बोलो राधे राधे। राधे राधे। ई मन काबर नरियात घुसखिया मन? इच मन ला नरियान दो ना, तुमन कुछ नहीं कहो। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। क्या बात, कोन जीतिस, फैसला कर लो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। काली कमली वाला, हाथ ऊपर, एक हाथ ला ऊपर, एक हाथ ला नीचे। एमे कछुच करना नहीं है। बोरिंग खोदथे ती गाड़ी ला देखे हो? बस ओतकी ल नी जानो। लोग लइका हो गे ने, हमर भांचा ल देखो कैसे दादी मामा ला नचात रहिस। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। तू मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। दोनों हाथ उठा के भाव से। जय हो। हरि बोल। दोनों हाथ उठा के बड़े भाव से प्यारे। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। मनमोहन मैं तेरा दीवाना, गाऊं बस मैं यही तराना, गाऊं बस मैं यही तराना। श्याम मेरे हाथों में पतवार है, वार है। ऐसे नहीं, किसी को धन दौलत पे नाज है, किसी को धन दौलत पे नाज है, किसी को शोहरत पे नाज है, लेकिन हमें तो भगवान श्री कृष्ण पे नाज है। और दोनों हाथ उठा के कहेंगे, काली कमली वाला मेरा यार है, यार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है, मेरे मन का मोहन तो दिलदार है। दोनों हाथ उठा के अपने भाव से प्यारे। जय हो। जय हो। दोनों हाथ उठा के एक बार अपने भाव से। पागल प्रीत की एक ही आशा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। ओ पागल प्रीत की एक ही आशा, दर्द दिल दर्शन का प्यासा, दर्द दिल दर्शन का प्यासा। श्याम मेरे हाथों में, श्याम तेरे हाथों में मेरी पतवार है, पतवार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है, मेरे मन का मोहन तू दिलदार है। दोनों हाथ उठा के अपने भाव से प्यारे, जय हो। हरि हरि बोल। जय हो। मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। तो नैना, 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 तो नैना, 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 तो नैना सरकार के, कटुल हे कटार के, तो नैना सरकार के, कटुल हे कटार के, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। तो नैना, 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 तो नैना, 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 तो नैना सरकार के, कटुल हे कटार के, तो नैना सरकार के, कटुल हे कटार के। दोनों हाथ उठा के अपने भाव से। जय हो। कमल लजाए तेरे नैनों को देख के, काली घटाए तेरी कजरे की रेख से। हाँ, कमल लजाए तेरे नैनों को देख के, काली घटाए तेरी कजरे की रेख से। ये नैना निहार के सो जाऊं चांद मार के, ये नैना निहार के सो जाऊं चांद मार के। एक बार दोनों हाथ उठाएंगे सभी, दोनों हाथ। सारा जहां आपसे प्यार करे, चांद तारे भी आपका दीदार करे, हम रहे या ना रहे, पर भगवान आपके हर सपनों को साकार करे। दो नैना सरकार के, कटुल हे कटार के, हाँ, दो नैना सरकार के, कटुल हे कटार के, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का, मुकुट सिर मोर का, मेरे चित चोर का। दो नैना, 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 दो नैना, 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 दो नैना सरकार के, कटुल हे कटार के, दो नैना सरकार के, कटुल हे कटार के, हाँ, दो नैना सरकार के, कटुल हे कटार के, दो नैना सरकार के, कटुल हे कटार के। राधे राधे। राधे राधे। नी नाचो तो नी नाचो, राधे राधे तो कहबो। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। राधे राधे। हाय कान्हू तोर बंसी बजा हट हटा। जय जय। हमको मैला रे मैला तोर मुँह मलका। हमको मैला रे मैला। हमर अजय भाई के द्वारा हमर लंबू ला नाचे बर खुश हो गिस, 50 रुपया, 50 रुपया दिन हे भाई लंबू ला। लंबू अंगले आशीर्वाद मैं दे देथों, काल मोला लंबू मुनगा दे दिही। जोरदार ताली बजाओ भाई। बोलो राधे राधे। राधे राधे। हाँ, छत्तीसगढ़ी सुनाओ। बोल श्री बांके बिहारी लाल की जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। सब झन ला निवेदन हे कि आप सब झन भजन के गरिमा ला बढ़ाए बर जइसने बने अपन जगह में नाचे के कोशिश करो। और गीत की लय हे रसो जामु डारी। ठीक हे? जय हो। हरि भजन सुन के जेन बहिनी भाई झूम के बजाथे ताली रे। मन के मनौती जिनगी मा पाथे, भक्ति न जावय खाली रे। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, ये रस जामुन डाली। सब तैयार हो ना? अजय भैया कहाँ गे? ओधा में? क्या बात, काल तोर नचे ला देख के मन बड़ा खुश हो गे। चलो आओ, मिलजुल के नाचथन, काबर अइसने मौका साल में एक बार मिलथे। हरि भजन सुन के जेन बहिनी भाई झूम के बजाथे ताली रे। मन के मनौती जिनगी मा पाथे, भक्ति न जावय खाली रे। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। नर तन पाके हरि भक्ति छूट जाही, सरग जाए के सपना एक दिन छूट जाही। दे, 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 दे। अचानक से अलग-अलग संगवारी मन करा बैठबे ना, त अइसने होथे। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। दोनों हाथ उठा के बड़े भाव से। बाजा बाजथे, दिल मोर नाचथे, बरसे भक्ति गंगा पानी, सबके मन ला भावथे, सुन के राम कहानी। धाम अयोध्या जैसे सजे हावे, गाँव सुघर गली गली, जैसे महकत हावे फूल के कली। गवैया बजैया नचैया सुनैया गावे जैसे कोयली। दे, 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 दे। कोनो तो नहीं देत हो? अरे जी, देना चाहिए ना। नहीं गा, पैसा कौड़ी नहीं मांगत के, कम से कम नाचा बजाना, ताली, कम से कम सेवा दे दो। ये आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। हरि भजन सुन के जेन बहिनी भाई झूम के बजाथे ताली रे। मन के मनौती जिनगी मा पाथे, भक्ति न जावय खाली रे। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली रे, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। आज मिले हे पाली गा, झूम के बजावव ताली। हे आज मिले हे पाली रे, झूम के बजावव ताली। बोल सियावर रामचंद्र की जय हो। सतगुरुदेव भगवान की जय हो। अच्छा, जयराम भैया से निवेदन, ओकर एक बहुत बेहतरीन गाना है, संबलपुरी रिदम। निवेदन है कि सबके फरमाइश आज, हाय गोरी तोर लचके चाली, कोयली होता, हमको मायला रे मायला रे। भोजराज के द्वारा कथा अर्पण। बोलो राधे राधे। राधे राधे। राधे राधे। अब पहले भंडारा ला दूसरा गांव के मन ला खान दियो ना, पहले भंडारा ला दूसरा गांव के मन खाही, ओकर बाद खाबो, ओकर बाद पुरुष मन कि तुमन। पहला महिला ना, महतारी वंदन। ठीक, बहुत बढ़िया। हरि ओम। राम जी राम, मेरे राम, हे नाथ। चिटी चिटी कोकर जाव, साड़ी ला पकड़ लो। ओ दई कहाँ गे? ओ संबलपुरिन आथे तिहा। सिरकोहिन। सिरको ले अइसे ओकर बर ओकर नाम सिरकोहिन। भैंसा तरह ले आए होही त? भैंसिन। अउ कुकरी पाली ले आए होही त? कुकरी। अउ बया ले आए होही त बही। हाँ। बोलिए कि भगवान की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। कलिया चोखा डोला, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। कलिया चोखा डोला, नीला चोलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया। हाँ, कलिया चोखा डोला, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। कलिया चोखा डोला, नीला चोलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया। कलिया चोखा डोला, हाय, हाय, हाय। कलिया चोखा डोला, नीला चोलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया। हाँ, कलिया चोखा डोला, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। कलिया चोखा डोला, नीला चोलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला जोगा कलिया। पीछे वाले भैया, मीठी मीठी ताली सेवा करते हुए। राधे। जय हो। जुगे जुगे प्रभु देलो दर्शन, भक्त जनकु तारे, हाय रे, भक्त जनकु तारे। हाँ, जुगे जुगे प्रभु देलो दर्शन, भक्त जनकु तारे, हाय रे, भक्त जनकु तारे। धर्म पाई तू लीला करि करि, दुष्ट जनकु मारे, हाय रे, दुष्ट जनकु मारे। धर्म पाइलु लीला करि करि, दुष्ट जनकु मारे, हाय रे, दुष्ट जनकु मारे। नील चक्र तले बसी, हाय, हाय, हाय। नील चक्र तले बसी करि तू माया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया। कलिया चोखा डोला, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। कलिया चोखा डोला, नीला चोलिया, हमको मैला रे, मैला रे जोगा कलिया, हमको मैला रे, मैला जोगा कलिया। हरि बोल। राधे। जय हो। सत्य जुगे तुई बामन हेइलु, बलि ହେଲା ଭିଖାରୀ, ହାୟ ରେ, ବଲି ହେଲା ଭିଖାରୀ। हाँ, सत्य जुगे तुई बामन हेलु, बलि ହେଲା ଭିଖାରୀ, ହାୟ ରେ, ବଲି ହେଲା ଭିଖାରୀ। ତ୍ରେତାରେ ଶ୍ରୀରାମ ନର ଲୀଳା କାମ, କରିଲୁ ରାବଣ ମାରି, ହାୟ ରେ, କରିଲୁ ରାବଣ ମାରି। ତ୍ରେତାରେ ଶ୍ରୀରାମ ନର ଲୀଳା କାମ, କରିଲୁ ରାବଣ ମାରେ, ହାୟ ରେ, କରିଲୁ ରାବଣ ମାରେ। ଦ୍ୱାପର ଚକ୍ରଧାରୀ, ହାୟ ରେ, ହାୟ ରେ, ହାୟ ରେ, ହାୟ। द्वापर चक्रधारी बेटा कालिया, हमको माइला रे माइला रे जोगा कालिया, हमको माइला रे माइला रे जोगा कालिया। कालिया चोखा डोला, हाय रे हाय रे हाय रे हाय। कालिया चोखा डोला नीला चोलिया, हमको माइला रे माइला रे जोगा कालिया, हमको माइला रे माइला रे जोगा कालिया। हरि बोल। राधे। जय हो। कलि जुगे प्रभु श्री मंदिरे बसी, देखुछन दुनिया सारी, हाय रे, देखुछन दुनिया सारी। कलि जुगे प्रभु श्री मंदिरे बसी, देखुछन दुनिया सारे, हाय रे, देखुछन दुनिया सारे। तुहरो पाई गो सदा देवो, सदा देवो भिखारी, हाय रे, सदा देवो भिखारी। तुम्हर पाई प्रभु बोली, सदा शिव शिवारी, हरे सदा शिव भिखारी। द्वापर चक्रधारी, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। द्वापर चक्रधारी बेटा कालिया, हमको माइला रे, माइला रे जोगा कालिया, हमको माइला रे, माइला रे जोगा कालिया। हाँ, कालिया चोखा डोला, हरे, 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 हरे। कालिया चोखा डोला, नीलो चोलिया, हमको माइला रे, माइला रे जोगा कालिया, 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 हमको माइला रे, माइला रे जोगा कालिया। बोलिए कि भगवान की जय हो। मिलाए तो होगा। गावो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। अच्छा, जोन मन ला और भजन चाहिए, एक बार दोनों हाथ ऊपर कर तो, और जोरदार मोर संग जयकारा लगाना है। बोल श्री भागवत भगवान की, सियावर रामचंद्र की। आओ, एक प्यारा सा भजन। और निवेदन है, पीछे वाले भैया मन बहुत चुपचाप खड़े रथो। आप सब झन से निवेदन है कि आप भी जोरदार ठुमका लगाओ। महाराज जी कहिस न कि जेने दरबार में नी नाचे, तेन ला 84 लाख योनि में नाचे बर लागथे। तो आप सब ला यही दरबार में नाचना है। बोलिए कि भगवान की जय हो। भक्ति करे बर भैया नइ असे कोविता जी। का? भक्ति करे बर संगी, अच्छा, नइ असे कोविता जी। चल सुने ला जाबो भैया ए रामायण गीता जी। चल सुने ला जाबो भैया ए रामायण गीता जी। हाँ, भक्ति करे बर भैया नइ असे कोविता जी। भक्ति करे बर भैया नइ असे कोविता जी। चल सुने ला जाबो भैया ए रामायण गीता जी। चल सुने ला जाबो भैया ए भागवत गीता जी। हरि बोल। जय हो। भाव के साथ पीछे वाले भैया जोरदार। ओहो। बिना भजन चोला मुक्ति नहीं होवे। बिना भजन चोला मुक्ति नहीं होवे। आज मिले हे मौका, ये दोबारा नहीं मिले। हाँ, आज मिले हे मौका, ये दोबारा नहीं मिले। भक्ति करे बर दीदी, नइ असे कोविता वो। भक्ति करे बर भैया, नइ असे कोविता। भैया जी, चल सुने ला जाबो भैया, ए भागवत गीता जी, चल सुने ला जाबो संगवारी, ए रामायण गीता जी, चल सुने ला जाबो भैया, ए रामायण गीता जी, चल सुने ला जाबो भैया, ए रामायण गीता जी। ओ भक्ति करे बर भैया, नइयस एको रीता जी। चल सुने ला जाबो भैया, ये दे भागवत गीता जी। चलो, आरती जला लो। अउ 3 दिन बाँचे हे। आरती के बाद। भोजन के समय होत हे बेटा, मान जा रे मोर बछरू। मन में बसा कर, बसा कर तेरी मूरति, मूरति, उतारूं मैं भगवन तेरी आरती। आरती। करुणा करो, कष्ट हरो, ज्ञान दो भगवन। भव में फंसी नाव मेरी, तार दो भगवन। दर्द की दवा तुम्हरे पास है, जिंदगी दया की है भीख मांगती। मन में बसा कर तेरी मूरति, मन में बसा कर तेरी मूरति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। हो, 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 आ, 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 हो, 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 आ, आ, आ। मांगूं तुझे क्या मैं, यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। मांगूं तुझसे क्या मैं, यही सोचूं भगवन, जिंदगी जब तेरे नाम कर दी है अर्पण। सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा, सब कुछ तेरा, कुछ नहीं मेरा। चिंता है तुझको प्रभु संसार की, मन में बसा कर तेरी मूरति, मन में बसा कर तेरी मूरति, उतारूं मैं भगवन तेरी आरती, उतारूं मैं भगवन तेरी आरती। यानि कानिश्च पापानि जन्म जन्मान्तरकृतानि च, तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। हरि ओम। महायज्ञेन यज्ञमय जन्त देवस्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनागं महीमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः शान्तिदेवा। हरि ओम। राजाधिराजाय प्रसहसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। स मे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमो नमः। इति मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। नानासुगन्धपुष्पाणि यथाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। बोलिए भागवत भगवान की जय। एक भजन और हो जाए, एक भजन और। आरती मन ला रख दो नीचे में। आज चिटी भंडारा ज्यादा खोही। एक भजन के आदेश आगे, बैठ गिन हे, काबर वहां बैठ गिन हे। तो ओमन एक भजन तक ले खा भी डारही अउ तुमन नाच भी डारही। जय करे बर भांचा के नकाना हे दाई। हाँ, हमर सुदेश भांचा के द्वारा, सपत्नी के द्वारा 101 रुपया कथार्पण। भगवान मनोकामना पूर्ण करें। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, हमर परम सम्मान्य हमर छोटे भाई गुमटिया जी बढ़िया नाचिन कूदिन हे कहिके सब गांव के तरफ से 551 रुपया कथार्पण करिन हे। भगवान मनोकामना पूर्ण करें। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, अभी बैठिन हे जतकी मन ह चिर नृत्य करत रहा। मंडलीच में रहा, वो हम बैठिन हे अभी चिटी कीर्तन करत रहा। आइए, एक प्यारा सा भजन। बोलिए कि भगवान की जय हो। तैं भज ले सीता राम रे भैया।